साधु संत के चरण लगूं, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भाई सबको सीताराम। श्री वासुदेव सुतं कंस चाणूर मर्दनम्। श्री देवकी परमानंदम् श्री कृष्णं वंदे जगद्गुरु। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाय। गुण गावों सिया राम के, प्रभु हनुमत हो सहाय। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत, बिनती बारंबार। पवन सुत बिनती बारंबार। हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार। अपरंपार है शक्ति तुम्हारी, अपरंपार है शक्ति तुम्हारी। तुम पर रीझे अवध बिहारी, तुम पर रीझे अवध बिहारी। भक्ति भाव से ध्याऊं तोहे, भक्ति भाव से ध्याऊं तोहे, कर दुखों से पार पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार। हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम्। मनोजवं मारुततुल्यवेगम्। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम्। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम्। वातात्मजं वानरयूथमुख्यम्। वातात्मजं वानरयूथमुख्यम्। वातात्मजं वानरयूथमुख्यम्। वातात्मजं वानरयूथमुख्यम्। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। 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 प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। पावन धाम ग्राम झलफा के समस्त माता पिता, गांव के जम्मो डीह डोंगर देवी देवता, विप्रजन गुरुजन आचार्यगण, गांव के जम्मो आधार स्तंभ, जम्मो सियान सुजान विद्वान, राम कथा के आयोजक समस्त यादव परिवार अउ जम्मो स्वर्गीय आत्मा, देवलोकवासी, सतलोकवासी, परम पूज्य जन्मदाता पिता श्री दुकालू राम यादव, स्वर्गीय माता श्री चैती बाई यादव, अउ जतका सगा पहुना पधारे हव, विराजमान हव मानस पंडाल में, मेहमान, अतिथि, परिवार, डिहवार, गोतियार, रिश्तेदार, तीर तखार, अरोस परोस ले पधारे भगवत कथा के परम प्रेमी, अखिल ब्रह्मांड नायक भगवान राम के पावन चरणारविंद के अनुरागी, धर्मानुरागी, संत, महंत, पुण्यात्मा, धर्मात्मा, महात्मा, अउ जहाँ तक लाउड स्पीकर के माध्यम ले हमर आवाज जात हे, जतका दूरिहा ले जात हे, जतका झन के कान तक जात हे, यहाँ से लेकर के वहाँ तक आप जम्मो भक्त हृदय मन के पावन चरण कमल में चंचल मानस परिवार टोनाटार बलौदा बाजार के जम्मो कलाकार मन के तरफ ले सत सत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। समस्त माता पिता नमन भजन ले हृदय से स्वीकार करहु, संगे संग आशीर्वाद प्रदान करहु। ये बात ल बोलथंव, जब हम ककरो प्रणाम करथन शुद्ध भाव से, प्रेम से प्रणाम करथन, तो जरूर आशीर्वाद मिलथे। काबर प्रणाम करना मोर काम, अब आशीर्वाद देना नहीं देना ओकर काम। तो प्रणाम करथन तब आशीर्वाद मिलथे, अउ जब कोई अच्छा काम करथन तब बिना मांगे आशीर्वाद मिलथे। ये मोर व्यक्तिगत भाव हे, विचार हे। काबर जब कोई अच्छा काम करथन तो देखने सुनने वाला मन के हृदय गदगद हो जाथे। जब हृदय ह गदगद हो जाथे त आशीर्वाद घलो गदगद ले देथे। लखन श्री रामचंद्र की जय। एक ठन ल गद कथे, गद। अब एमा के गद कोन हरे? ये पर बाजत तेन हरे, हे ना? इहू ल गद कहत कहत सुरता गे, इहू गद हे। जेन ल डग्गा कथन, डुग्गी घलो कथे, हे ना? जेमा दो बोल निकलथे, थाप परथे, वो कलम के कै, अउ खुल्ला बजाबे, अइसे नहीं बाजथे। अइसे कहिथे न, तेने घड़ी घय, मात्र दू बोल, ये गद म निकलथे, डग्गा म, हे ना? अउ वो पार के तिड़िंकी हे, कई झन उसने कहिथे, तिड़िंकी। वो तबला हे, अउ तबला तेने हे मुख्य हे, अउ तबला के ही नाम से ये दोनों बाजा जाने जाथे, डुग्गी के नाम से नहीं जाने जाए, डुग्गी के नाम से एके ठन ला बोले जाथे। तोर तबला कहाँ हे? हाँ, तो दोनों जिनिस आथे, ठीक हे, दोनों जिनिस आथे। दू बोल डग्गा म निकलथे, पांच बोल तबला म निकलथे। अउ तबलच के नाम से जहाँ तक के, हे ना, वादक ला तबलिस्ट कहिथे, तबलहा घलो कहिथे, तबलची घलो कहिथे, मास्टर घलो कहिथे। लखन श्री रामचंद्र की जय। एक गद ये हो गे, हे ना? अउ कोनो कोनो गांव ह घलो, हाँ, वो खुसरती म पता चलथे। गांव बने गद लागत हे, तो गद काबर लागथे? तो लक्ष्मी के उहाँ निवास हे, वहाँ जतका रहने बसने वाला हे ना, सुंदर विचार भावना करिथे। अउ जिहाँ सुंदर विचार के आदमी रहिथे, तिहाँ सुंदर सुंदर कार्यक्रम होथे। ठीक हे, मैं के पइत रामायण गा डरे हँव, इहाँ मोला पता नहीं, अउ के पइत रामायण गाहूँ, एकरो पता नहीं। तो जहाँ तक मैं समझथँव, के पइत गा डरे तेला मोला नहीं गिनना चाहिए। हो गे? के पइत अउ गाहूँ तो ओकरो चिंता मोला नहीं करना चाहिए। काबर सुनाना हमर काम, सुनना जतका बइठे हवय ना, देवता मन हे, ये तुँहर काम। अउ एकरे दोनों पक्ष के मूल्यांकन करना हमर भगवान के काम। लखन श्री रामचंद्र की जय। कर्म किए जा, फल की इच्छा मत करना इंसान, जैसे कर्म करेगा वैसे फल देगा भगवान। मैं कहूँ गिनती गिनत हँव कि अतका पइत हो गे झोलफा म रामायण गावत, तो गिनती म मोर ध्यान हे, रामायण कोई ध्यान। एकर से सिद्ध होथे, हे ना? पंचराम भाई कहातिस हे, हृदय से आशीर्वाद, नोहर ल घलो आशीर्वाद, हमर जलेश्वर भैया हे, भागी भैया हे, जतका झन हे सब झन ल, हे ना, झूलाराम, सब झन ल हृदय से आशीर्वाद। वो गाना ल गाबे भैया के सुरुज म कहे हो पंचराम। मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम। मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी गा। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी गा। मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम। मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी गा। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी गा। सुख दुख दिन रात अड़हा पाख मा सुहाथे। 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 तोर कथा जगह जगह सुनथे सब सुनाथे। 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 देखइया सुनइया संग कहइया घलो धन हे। देखइया सुनइया संग कहइया कतका धन हे। देखइया सुनइया संग कहइया देखइया सुनइया संग कहइया घलो धन हे। कौआ बकुला के हंसा कस बरन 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 हे। तहीं सुरहुत्ती मोर देवारी गा, तहीं रंग फागुन के पिचकारी गा। तहीं सुरहुत्ती मोर देवारी गा, तहीं रंग फागुन के पिचकारी गा। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी गा। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी गा। जिहाँ पहुँचे नइ हों नाव गाँव पहुँच गे। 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 बिन मांगे मोती मिलथे भाग मोर लहुट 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 गे। दोनों आँखी कान संग जुबान धन हे रामा। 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 आमा के आमा संग गोही के घलो दामा। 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 तोर मया के महल अटारी मा, पर जथे पुतली नींद भारी गा। तोर मया के महल अटारी मा, पर जथे पुतली नींद भारी गा। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी गा। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी गा। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी गा। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी गा। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। भगवान के कृपा हे, हुकर हो, जेन हमला ए मानव जीवन ल भगवान ह दे हे। तोर हमर हृदय में स्वार्थ हे, लेकिन भगवान के हृदय में कोई स्वार्थ नहीं। हो गे? सुर नर मुनि सबके यही रीति, स्वारथ लागी। स्पष्ट चौपाई लिखा हे, अउ वो चौपाई में हम मन शामिल हवन। स्वारथ लागी करहिं सब प्रीति। हो गे? लेकिन भगवान ह हमर ऊपर जेन प्रेम करथे, वो बिल्कुल निस्वार्थ हे। दुनिया ल वो देथे, ओला कोन दुनिया वाले दे सकही गा? हो गे? खवैया अपन मन तीन-तीन थारी खाथे, तीन-तीन परोसा खाथे, भगवान ल तीने दाना खवाथे। हैं? अपन ह थारी म खाथे, भगवान ल भुइयां म खवाथे। अब हिसाब लगा तो, एक आध दिन बर्तन भांड़ा कम पड़ जाथे, सगा पहुना आथे त उही दिन अपना भुइयां म खा लेतिस त का हो जातिस? नहीं, हिसाब लगाओ भाई, मैं आज तक के भगवान ल मैं भुइयां म नहीं दे हूँ। हाँ, थारी म देता हूँ, ले खा, तोर ले बाँच गे तेन मोरे। काबर मैं जानत हूँ, थारी भर के तो मोरे थे। लखन सिया रामचंद्र की जय। अब एक गुणा भाग करके देख लो, भुइयां म खवाए हे तेकर का हे, अउ मैं थारी म दे हंव, ओकर का हे। लखन सिया रामचंद्र की जय। पसंद अपनी अपनी, ख्याल अपना अपना। अपना। अपन रुचि भोजन, पर रुचि श्रृंगार। हमन अपन रुचि से खाथन, लेकिन भगवान की रुचि के ध्यान नहीं रखन। भगवान ला कहाँ पूछथन, अम्मट सम्मट चलही धन नहीं? हैं? हमन ला रमायणहा मन ला पूछथे, सियनहिन मन पूछथे, "अम्मट उम्मट खाथव नहीं बेटा?" "हाँ, काबर दाई, खाथन वो। संझा बिहनिया आमा लीमऊ के चटनी खा लेथन।" "नहीं, टोंटा बइठ जथे," कहिथे। टोंटा नहीं बइठे हो, रात दिन हमन मन बइठथन। जब हम बइठत हन, त टोंटा काबर बइठही गा? 10 बजे के गाड़ी निकले हमर, 10 गाय तक कार्यक्रम दे हन, 2.5 घंटा, ओकर बाद फिर डायरेक्ट इहाँ हे। वो रक्सेल म रिहिस वो कार्यक्रम हे, ये भंडार म हे। वो 10 गात्र कार्यक्रम हे, ये वार्षिक कार्यक्रम हे। ठीक हे। अउ श्री राम बताइस ना, हृदय से बहुत बहुत आशीर्वाद हे ओला तो, जेन इतना सुंदर स्थान बना के रखे हे, जेन माता पिता के नाम से ये कार्यक्रम ल, भव्य आयोजन ल रखे हे। घरे भर के सुनबो, अइसे कहिके रखे हे, सब्बो झन सुन लेबो, घर के मन नहीं सुने सके। ये फेर कदी घर तो ले उठ के रेंग दी। घर वाले कहाँ सुनथे? वो कोनो आवत हे, कोनो जात हे, कोनो खात हे, त कोनो अउ कहीं मांगत हे, इही म व्यस्त रहिथे। ये जतका बइठ के सुनत हव, जेन पुण्य तुमन ल मिलही, तेने म के, हाँ, तेने म के ओला कमीशन ओला मिलही। अइसे आय हो। हाँ, लखन सिया रामचंद्र की जय। चल, ये गाना हे ना, हमार पंचराम यादव, परम प्रिय और भ्राता श्री पंचराम यादव जी, आपके तरफ ले 50 रुपया, अनिल और मेघा यादव, आप दोनों के तरफ ले 50 रुपया, देव प्रसाद, पंकज, लक्ष्मीन और पल्लवी, समस्त यादव परिवार के तरफ ले झलफा से 50 रुपये सप्रेम हे समर्पित लखन श्री रामचंद्र की जय। जय। और भ्राता श्री हमर परम स्नेही परम प्रियवर श्री राम यादव जी के तरफ ले 100 रुपया सप्रेम हे समर्पित। सबके सम्मान में ताली बजा दव, लखन श्री रामचंद्र की जय। जय। और हमर अंशु वीडियो सरगांव हे ना, बहुत फेमस वीडियो के नाम से जाने जाथे, अंशु वीडियो सरगांव। और डायरेक्टर, प्रोप्राइटर, हे ना, जितना बोलहूँ कम हे, हमर माखन लाल साहू जी, ओकर तरफ ले 150 रुपया सप्रेम हे समर्पित लखन श्री रामचंद्र की जय। जय। बहुत बहुत हृदय से शुभ आशीर्वाद, साधुवाद, सधन्यवाद। सतत भगवान आप सब ल ऊंचाई के रास्ता में अग्रसर रखे। त हुँकरहा राम के कथा सुख म घलो होथे, दुख म घलो होथे, हे ना? ये सुख के कार्यक्रम हे। अउ बिहनिया कन गाय हन तेन ह, वो दुख के कार्यक्रम हे, वो दसगात कार्यक्रम हे। पितरहा घलो कार्यक्रम होथे, बरसत पानी म होथे, रात भर होथे, 9 दिन 9 रात ले होथे, होथे त नहीं होय? नवधा होथे ना झलफा में, 9 दिन 9 रात ले होथे, ये ह होथे। अउ 9 दिन 9 रात ले भागवत नहीं होय। लखन श्री रामचंद्र की जय। श्रीमद् भागवत भगवान की जय। वही ल भी गावत रहे। सुख दुख दिन रात अड़हा पाख मा सुहाथे, तोर कथा जगा जगा सुनथे सब सुनाथे। अउ 5:30 बजे के हमन आए हन, तो अतका बेरा ले हमर महाराज, हे ना, भगवताचार्य महाराज भूपेंद्र पांडे जी के मुखारबिंद ले सुनत रहेन, पूरा टीम के द्वारा सुनत रहेन। अरे द्वारपालो, हैं, कन्हैया से कह दो, तो सुनत रहेन ना। तो ओहू म हमन आमा के आमा अउ गोही के दामा, उही ल गावत रहेन। ओतका दूरिहा ले आए हन, 40 किलोमीटर ले ना, तो पाँव पवित्र हो गे, हाथ में हारमोनियम, तबला, घुंघरू, मंजीरा बजत हे, तो हाथ वो धन्य हो गे। नजर भर तुंहर दर्शन करत हन, नयन धन्य हो गे। भगवान के भजन कीर्तन ल गावत हन, तो जुबान धन्य हो गे। तुंहरे पाछू म हमू मन सुनत हन, हो गे। नहीं बइठे रहेन तभो सुनत रहेन, अभी बइठे हन तभो सुनत हन। जब तक कान में आवाज नहीं सुनाही ना, हाँ, तब तक ये कलाकार गाय नहीं सके। ठीक हे, ओकरे सेती, हाँ, बेस ला थोकन कम कर दो। ट्रेबल नहीं, तो अभी नहीं कहा था, वइसने आइडिया कहा था। लखन सिया रामचंद्र की जय। थोकन इको बढ़ा तो, अइसे कहा देथन हमन, काबर कान में नहीं सुनावे तेकर सेती, है ना? ओकर गमक आथे कान में, तब लगथे हाँ, बाजत हे, बाजत हे। कान में नहीं सुनाही त नहीं बजा सकत हे। लखन सिया रामचंद्र की जय। वइसने ती कहे होगा बोला। बोलत रहिथव ना तो कोनो ल अइसे लग जथे कि सही च मुही ल कहत का अइसे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। तो ये गद हे, कोनो गांव ह घलो गद रहिथे। लक्ष्मी माता भी कमाए हे अन्न कुंवारी ह खेत म, त खेत ह गद कहात हे। अउ लुआ के उही जब बोझा बंधा के जब बियारा म आ जाही, त बियारा गद लागही। खेत नहीं सुहावे, अभी बियारा नहीं सुहावत हे, बियारा सुहाही। ठीक हे, माने लक्ष्मी माता जेन जगह रहिथे, वो जगह ह गद लागथे। अउ बढ़िया मिसा कुटा के, हैं, कोठी में धरा गे, हाँ, तो कोठी भरे हे, हाँ, तो पेट भरे हे। हो गे? मन हे चंगा त कठौती में गंगा। ठीक? सज्जनों, अउ गद के बाद होथे अंगद, अउ अंगद के बाद होथे गदगद। पूरा नख ले लेकर के शीश तक के पूरा शरीर गदगद हो गे। कथा सुनत सुनत, कथा सुनावत सुनावत, ककरो से भेंट मुलाकात करत करत, है ना, संत समाज के दर्शन करत, जब शरीर गदगद हो जाथे, अउ उही जब खुशी हे, आनंद हे, जब हृदय में नहीं समावे, तो उही आंसू बन के गदगद, गदगद। हाँ, लखन सिया रामचंद्र की जय। गद, अंगद, गदगद, रात भर पानी गिरिस तेन हरे गदगद, गदगद। हो गे? अउ बड़े सुंदर भजन सुनावत हे पूरा टीम ह। सुदामा महाराज कृष्ण भगवान घर गे रिहिस। चावल के टुकड़े दाने, कपड़े फटे पुराने, लेकर चले सुदामा गिरधर के प्रेम दीवाने। बिना बुलाए गे रिहिस सुदामा, भगवान बुलाए कहाँ रिहिस? ये जगह भगवान के दरबार हे, सत्संग के जगह हे, अउ इही सत्संग म राम के कथा होथे। बिनु सत्संग न हरि कथा। ए घेरा ल ओ पार जाबे त राम कथा नहीं होवय। जहाँ इहाँ निकले तहाँ ले वो काम कथा शुरू हो जाथे। चल के कतका टाइम पहुंचबो ते, अइसे नहीं, पेट्रोल मिलही धन नहीं। कति डहर ले जाबो, एमा ले जाबो, धन एमा ले जाबो। शॉर्टकट कोन पढ़ही? शॉर्टकट हे तेने ह तकलीफ देथे। महंगा रोवे एक बार, सस्ता रोवे बार बार। हैं? 5 किलोमीटर भले उपराहा पड़ जाए, राह चलो साफ, चाहे उसमें फेर हो, काम करो साफ, चाहे उसमें देर हो। भोजन करो माता जी से, चाहे उसमें जहर हो, है ना? और सलाह ले लो भाई से, चाहे उसमें बैर हो। नारी हो पतिव्रता, चाहे वो बेनूर हो, याद करो परमेश्वर को प्यारे, चाहे वो राम रहीम हो। ईश्वर अल्लाह तेरो राम, सबको सम्मति दे भगवान। ईश्वर अल्लाह तेरो राम, सबको सम्मति दे भगवान। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। रघुपति राघव राजा राम, पतित पावन। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। नारी हो पतिव्रता, चाहे वो बेनूर हो, याद करो परमेश्वर को प्यारे, चाहे वो राम रहीम हो। माता पिता के घर में बेटी ल बिना बुलाए जाना चाहिए। ठीक है, यही रामायण में लिखा है, सती प्रसंग में लिखा है। अउ कोन बोले हे? भगवान शंकर बोले हे, माता सती करा बोले हे, तैं बेटी हस, अउ मइके के हाथ लागे, तोर पिताजी हे, याने मोर ससुर जी हे। बहुत बड़े यज्ञ के आयोजन रखे, लेकिन हमन तीन झन सियान मन ल नेवता नहीं दे, तो मैं तो जाबे नहीं करंव, बिना निमंत्रण के नहीं जाऊं। लेकिन तैं उहां के बेटी हस, तोर जन्मभूमि हे, अउ वो तोर जन्मदाता पिता हे, तैं जा सकथस। फेर एक भाखा घलो कहत हंव, मत जा सती, मत जा। काबर? तोर पिताजी मोर में ना दइसे हवय, नहीं बनत हे। मैं दुश्मनी नहीं ठाने हंव, उही मोर से दुश्मनी ठाने हे। अउ दुश्मनी ठाने हे ना, तेकरे सेती एती के रिस ल एती झारत हे, हैं? हमन ल नेवते नहीं दे। अब ब्रह्मा विष्णु के काय गलती हे? वहू मन ल नहीं पूछे एक भाखा। तो जिहां मइके अउ ससुरे के, मइके अउ ससुरे के सुंदर भाव हे, दोनों पक्ष के भाव बढ़िया हे, ओ जगह बेटी ल बिना बुलाए जाना चाहिए। अउ जइसे अउ कहूँ ससुर दमांद में जइसे हे, 36 के आंकड़ा हे, मुंह कान ल करू करू करत हे, हैं? ओला गरू गरू लागत हे। तो वो घर में बेटी घलो ल बिना बुलाए नहीं जाना चाहिए। लखन श्री रामचंद्र की जय। हो गे? ए जगह में बिना बुलाए आना चाहिए। स्वामी के घर में सेवक ल बिना बुलाए जाना चाहिए, गुरु के घर में शिष्य ल बिना बुलाए जाना चाहिए, अउ मितान के घर में मितान ल बिना बुलाए जाना चाहिए। ये सब्बो प्रकार के भाव ह मोला कृष्ण भगवान अउ सुदामा के चरित्र में, हाँ, ऊपर में बैठे बैठे सुनत रहे। प्रेम से बोल भगवताचार्य महाराज की जय। भागवत भगवान की जय। सब भाव मोला भगवान किशन कन्हैया अउ बचपन के मितान सुदामा, अउ मितान कहात लागे, हैं? बचपन के मितान हे, तो मितान होए के नाते सुदामा जइसे मितान ह किशन कन्हैया जइसे मितान घर बिना बुलाए गे रिहिस। एक हो गे। अब कृष्ण भगवान ह तो स्वामी घलो हे, यदुवंश के स्वामी हे, तीन लोक के घलो स्वामी हे। तो स्वामी के होए के नाते, एक सेवक होए के नाते सुदामा ह स्वामी घर बिना बुलाए गे रिहिस। हो गे। कृष्ण भगवान अउ कोन हे? तो गुरु हे। अब कोनो कही कि गुरु कहाँ लिखा हे? तो कैलेंडर ला देख ना, बाबूलाल चतुर्वेदी कैलेंडर ला। अभी वंदना करे मैं बैठे बैठे दो लाइन। श्री वासुदेव सुतम कंस चाणूर मर्दनम, श्री देवकी परमानंदम, श्री कृष्णम वंदे जगत गुरु। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। ये कृष्ण भगवान अगर जगत के गुरु हे, तो जगत के अंदर सुदामा घलो हे, है ना? जगत के अंदर सुदामा घलो हे, तो जगत के गुरु हे कृष्ण भगवान। हाँ, तो सुदामा के घलो गुरु हे। अगर सुदामा के गुरु हे अउ कृष्ण भगवान ह तीन लोक 14 भुवन के गुरु हे, तो गुरु के घर में शिष्य होए के नाते सुदामा बिना बुलाए गे रिहिस। ठीक हे। अउ सेवक घलो हे कृष्ण भगवान ह, बैठे बैठे गुना भाग लगात रहे। सेवक घलो हे गा, कइसे सेवक हे? तो स्वामी के पाँव ल कोन पखारथे? स्वामी के पाँव ल तो सेवके पखारथे। ठीक हे, तो कमा पखारे हे? आंसू के धार म पखारे हे ना। अरे द्वारपालों, कन्हैया से कह दो, अरे द्वारपालों, कन्हैया से कह दो, के दर पे सुदामा गरीब आ गया है, के दर पे सुदामा गरीब आ गया है। अरे द्वारपालों, कन्हैया से कह दो, अरे द्वारपालों, कन्हैया से कह दो, के दर पे सुदामा गरीब आ गया है, ये धरती सुदामा गरीब आ गया है। भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, तुम्हारे महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है। भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया है। भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया है। ओ भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, तुम्हारे महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है। सुनते ही दौड़े चले आए मोहन, ना सर पे है पगड़ी, ना तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। हाँ, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, हाँ, लगाया गले से सुदामा को मोहन। बराबर में अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, हाँ, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए। हो ना घबराओ प्यारे, जरा तुम सुदामा। न घबराओ प्यारे, जरा तुम सुदामा। खुशी का समा फिर से करीब आ गया है, खुशी का समा फिर से करीब आ गया है। हुआ रुक्मणी को बड़ा ही अचंभा, हुआ रुक्मणी को बड़ा ही अचंभा। ये मेहमान कैसा अजीब आ गया है, ये मेहमान कैसा अजीब आ गया है। कन्हैया तेरे दर पे आंखें लगी थी, कन्हैया तेरे दर पे आंखें लगी थी। तरस देते देते बहुत देर कर दी, तरस देते देते बहुत देर कर दी। कन्हैया तेरे दर पे आंखें लगी थी, कन्हैया तेरे दर पे आंखें लगी थी। दर्श देते देते बहुत देर कर दी, दर्श देते देते बहुत देर कर दी, दर्श देते देते बहुत देर कर दी। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। सज्जनों, सेवक भाव घलो हे भगवान किशन कन्हैया में, तभे आंसू के धार में ओकर पांव ला धोए। शंकर भगवान राम के बारे में तो वो लिखा हे चौपाई, सेवक स्वामी सखा सिय पीके। भगवान राम ह शंकर भगवान ला इष्ट देवता मानथे अउ शंकर भगवान ह राम ला इष्ट देवता मानथे। शंकर भगवान राम के पूजा करथे, तो राम ह कभी शंकर भगवान के पूजा करथे। कभू ये ओकर कर हाथ लमा के मांगथे भगवान शंकर ह, तो कभी भगवान राम ओकर कर हाथ लमा के मांगथे। ये सखा भाव हे। अगर मोर ऊपर प्रेम हे ना भाई, तो दोनों झन चलतेन काथन, झलपा तोर गाड़ी, मोर गाड़ी तो नइ हे, वो बिलासपुर लेगे लइका मन ह, है ना, तोर गाड़ी धर लेते दोनों झन, आ जातेन गा, नेवता मिले तिहां ले। एक बार कम से कम मोर बात ला मान ले। कब? जब मोर ऊपर प्रेम हे तब। कहिथन त नहीं के हे आदमी। तो सखा भाव घलो हे, स्वामी भाव घलो हे अउ सेवक भाव घलो हे। सेवक, स्वामी, सखा, सिय पी के, अउ हित निरुपधि सब विधि तुलसी के। तो सुदामा चरित्र में देखथंव कि सबो भाव ह मोला दिखथे, वो अपन अपन नजरिया हे, ठीक हे। अउ अंत में देखबे तो त्वमेव सर्वं मम देव देव, तहीं मोर माता पिता यस, तहीं मोर स्वामी अउ सखा यस, तहीं मोर बचपन के संगी अउ संगवारी यस, महालटारी यस, कोठार अउ बारी यस, चना ओन्हारी यस, बरा अउ सोहारी यस। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हो गे? हाँ। सज्जनों, अउ जब ये जगह मन में बिना बुलाए जाना चाहिए, तो अउ कइसना जाना चाहिए? तो कुछ न कुछ लेके जाना चाहिए। जतके जगह बइठे हो, पुनः मैं प्रणाम करत हूँ, सुंदर भाव लेके बइठे हो, सुंदर मन लेके आए हो, मने नहीं होतिस, है ना? श्री राम ह जेन दिन के चेताए, भैया 15 तारीख के, 15 अक्टूबर के तोला झलपा आना है, उही दिन तुरंत डायरी में नोट होथे, हैं? देवारी कोन दिन तेन सुरता नहीं है, हाँ, लेकिन झलपा कोन दिन जाना तेन सुरता है। ओ बोलिस ना, नवा साल के कार्यक्रम झोंक डरे रहिथे, मैं 20 ठन गांव के कार्यक्रम झोंक डरे हूँ 2026 के। माने 2 महीना पहिली झोंक डरे हूँ। लखन श्री रामचंद्र की जय। जापर कृपा राम के होई, तापर कृपा करे सब कोई। हो गे? आदरणीय सम्मानित परम श्रद्धेय हमर देवचंद यादव जी, राजनांदगांव परिक्षेत्र से पधारे, हमर भैया जी के तरफ ले 50 रुपया भगवान के श्री चरण कमल में सप्रेम है समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। जय। अउ राजनांदगांव में जब भी मंच में बैठता हूँ, इहाँ तो नहीं बोले ओतेक लंबा, काबर इहाँ मैं पुराना हो गया हूँ, लेकिन नवा मंच में बोलता हूँ राजनांदगांव के नाम ला, बिलासपुर, रायपुर अउ राजनांदगांव, तीन ठन नाम बोलता हूँ मैं। चंचल मानस परिवार, टोनाटार, बलौदाबाजार, थाना तहसील भाटापारा, जिला बलौदाबाजार, राजधानी रायपुर, न्यायधानी बिलासपुर, संस्कारधानी राजनांदगांव। लखन श्री रामचंद्र की जय। अतका बोलता हूँ मैं। सज्जनों, अबे देसने आ जाथे ना, हाँ तो बोलता हूँ, तेन छुटा जाथे। ददा चिन्हन भैया सबसे बड़े। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। तो प्रणाम करना चाहिए सियान, मोर दाई ददा सिखोय हे। तोर कलाकारी अपन जगह, तोर रिश्तेदारी अपन जगह। सामने में खड़े हे सियान ह, चाहे बइठे हे, भले ओला थपड़ी पीटे बर नइ आवय, ताली बजाए बर नइ आवय, मंजीरा बजाए बर नइ आवय, गाना गाए बर नइ आवय, टीका सुनाए बर नइ आवय, है ना? लेकिन वो तोर ले बड़े हो, अउ पूजनीय हो, सम्माननीय, आदरणीय हो। प्रणाम करना तोर कर्तव्य हे, है ना? अउ प्रणाम करबे बेटा, त तोला आशीर्वाद मिलही। ते कलाकार त बड़े नइ हो जावस, ठीक हे? वो सियान बड़े हे, अउ सियान माने सुजान हे, विद्वान हे, अनुभवी हे। जहाँ न पहुँचे रवि, वहाँ पहुँचे कवि, अउ जहाँ न पहुँचे कवि, वहीं पहुँचे आप जैसे अनुभवी। हम स्कूल ल देखे हन, सियान मन जिंदगी ल देखे हे। हम किताब ल पढ़े हन, सियान मन ह जिंदगी ल पढ़े हे। हो गे? तो कलाकारी अपन जगह, रिश्तेदारी अपन जगह। कई झन के मैं पाँव परे ल धरथंव ना, तो कई झन सियान मन हरक देथे, "नहीं लागे बाबू, अइसे हव माने ते कलाकार हस, तोर नाम बहुत हे, त तोर करा पाँव कइसे परवावं?" अइसे ओकर भाव हे, तइसे लागथे मोला। फेर अतेक लंबा चौड़ा नहीं बोलय ओह। "हाँ, हाँ, नहीं लागे, नहीं लागे।" तो मैं स्पष्ट बोलथंव भाई, अब तुंहर डहर भले नहीं लागत होही सियान, फेर हमर डहर लागथे। अउ कुछ नहीं बोले तहां ले, ओकर बोलती बंद हो जाथे। लखन श्री रामचंद्र की जय। माने हकीकत में तो चरण कमल के धूल ह मोर उंगली के माध्यम से मोर मस्तक तक के आतिस। मैं अपन आप ला धन्य मानथंव, तहूँ मोर मुड़ म हाथ मड़ा के आशीर्वाद देते, तैं अपन आप ला धन्य मानते। मैं प्रणाम करत हंव, तैं आशीर्वाद दे, ये दोनों तरफ के फर्ज हे। त ना मोला तैं ह पांय परन देवत हस अउ ना आशीर्वाद के रूप में कहीं नहीं देवत हस। होगे, अधरे ल हाथ ले हरकत हे, ये तो मोर हक ल मारत हे। लखन सिया रामचंद्र की जय। वो जगह ये नहीं देखना चाहिए सियान, काबर भगवान राम घलो ककरो पांव तरी गिरे, गिरे नहीं गिरे? लेकिन लिहाज कभी कभी ऐसे हो जाथे। आज नारद जी ह भगवान विष्णु के प्रणाम नहीं करिस, ब्रह्मा जी के प्रणाम नहीं करिस। ब्रह्मा जी ह ओकर पिताश्री हे, विष्णु जी ह ओकर इष्ट देवता हे, अउ विष्णु जी के दिए हुए सात तार के वीणा, संगीत में विशारद पास रिहिस नारद जी ह। मैं भले अतेक दिन होगे रामायण गावत, मैं दूसरी भर पढ़े हंव संगीत में, फेर उही ल पढ़त हंव, मैं दूसरी चलत। विशारद पास नहीं करे मैं, लेकिन नारद जी ह संगीत विशारद रिहिस। गावत ब्रह्मादिक मुनि नारद, वाल्मीकि विज्ञान विशारद। एमा ज्ञान में घलो अउ विज्ञान में घलो विशारद पास रिहिस। तब तो एक हाथ में करताल बजावे, अउ एक हाथ में तमूरा बजावे। आय वो ह वीणा हे, जेन माता सरस्वती धारण करथे, सात तार के वीणा, सात सुर हारमोनियम में निकलत हे, सात बोल तबला में निकलत हे, माने सात स्वर संगीत में, सा रे ग म प ध नी, विष्णु भगवान के दे वीणा हे। उही जगह लिखाय हे चौपाई, एक बार करतल कर बीना, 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 गावत हरि गुण गान प्रवीणा, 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 क्षीर सिंधु गवने मुनिनाथा, क्षीर सिंधु गवने मुनिनाथा, क्षीर सिंधु गवने मुनिनाथा, क्षीर सिंधु गवने मुनिनाथा, जहाँ बस श्रीनिवास श्रुति माता, जहाँ बस श्रीनिवास श्रुति माता। श्रीमन नारायण नारायण नारायण, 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 श्रीमन नारायण नारायण नारायण। अब बताओ, अतका बड़े महात्मा हे गा, विधाता ब्रह्मा जी के पुत्र हे, प्रावीण्य सूची में ओकर नाम हे। भगवान के भजन कीर्तन गाए में अव्वल नंबर के भक्त हे। अउ उही देव ऋषि हे, अउ सरलग हम बोलबे देवर्षि। अउ वशिष्ठ जी ह राजर्षि, अउ विश्वामित्र ह महर्षि, होगे अलग-अलग, देवर्षि, राजर्षि, महर्षि, इही सब शब्द ल गुणा भाग करके सियान मन बोलिन। कोनो जमाना में उही ल महूँ बोलथंव। लइका मन ल बताथे सियान मन ह, हमर देश ह, है ना, कोनो जमाना में सोने की चिड़िया रिहिस। आज पुड़िया बनत हो। लखन श्री रामचंद्र की जय। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती थी, थी, है नहीं। एकदम एक मई गा के अभी तक नंबर नहीं मिले। वो गए वो जमाना तइहा के बात ला, हाँ, बइहा ले गे। अउ उसने गौर करके गाए बजाए जाथे। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती थी बसेरा, वो भारत देश है मेरा। लखन श्री रामचंद्र की जय। तो सियान मन लइका मन ल किहिन, हमर देश पहिली ऋषि प्रधान रहिस हे, समय बदलिस तो कृषि प्रधान होइस, फिर समय बदल गे तब शिशि प्रधान हे। शिशि प्रधान, जेती देखबे तेती शिशि प्रधान। सियावर रामचंद्र की जय। वो गली ल घलो किथे शिशि हो गे, शिशि हो गे। गली के बाजू में घलो शिशि हे। हाँ, गली भर ह शिशि नहीं हे। सड़क घलो शिशि हो गे किथे। गाँव गाँव के तीर नहीं होथे। हैं, अउ सड़क के तीर में देखबे तो हुम शिशि। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, परिवर्तन संसार का नियम है। जो हुआ अच्छा हुआ, जो हो रहा है वो भी अच्छा हो रहा है, और जो होगा वो भी अच्छा ही होगा। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। सज्जनों, नारद जी ओतका बड़ भगवान विष्णु के भक्त हे, तेन ह कामदेव ल जीत डरेंव कहिके तीनों देवता के पाँव नहीं परिस। ओकर दिमाग में इही धुन सवार रहिस, मैंने कामदेव को पराजित कर दिया, परास्त कर दिया। हकीकत में कामदेव जीते रहिस हो, ओकर पाँव तरी गिरे रहिस नारद के। सहित सहाय सभीत अति मानि हारि मन मैन, गहे सि जाइ मुनि चरण तब। अपने भर नहीं, कामदेव भर नहीं, रंभा। अउ रंभा कहाँ से निकले रहिस हे? समुद्र मंथन से निकले हे। 14 रतन में शामिल हे हो। हैं? लखन श्री रामचंद्र की जय। रंभा, उर्वशी, मेनका, तिलोत्तमा, घृताची, रूपकेशी, ये अतका झन के नाम ल मैं राम रस सुधा रामायण में पढ़े हंव। ओला इहाँ ये दे बोले हंव। रामायण में एके झन के नाम लिखा हे, रंभादिक इत्यादिक, रंभादिक सुर नारी नवीना, सकल असम सर कला प्रवीणा। काम कला में जेमन प्रवीण रिहिस, तेनो मन पाँव तरी गिरे रिहिन। काबर? तो जाको राखे साइयाँ, मार सके न कोय, बाल न बांका कर सके, जो जग बैरी होय। ठीक है, एक रोम हिला नहीं सके, जेकर ऊपर भगवान की कृपा होथे, तो एक रोम भी टेढ़ा नहीं कर सके। तो नारद जी से भक्त ल कोनो हिला सकथे? नहीं हिला सके। ठीक, बाल न बांका कर सके, जो जग बैरी होय। जब तक भगवान ह ओकर रक्षा सुरक्षा करत दिस नारद जी के, हैं, तब तक के हकीकत में कामदेव अप्सरा मन ओकर ध्यान ल नहीं डिगा सकिन। नारद के देह नहीं घुरघुरिस ओकर गाना बजना म। उसने मोरो बाजा मन हे रे, बिन बिजली के। अउ बिन बिजली के बाजा हे। माने अंधियार में घलो बाजथे। अंजोर में घलो बाजथे। ये झटका उटका नहीं मारा। नहीं मारे। जय हो। हैं, मोर बाजा में देह नहीं घुरघुरावे। लखन श्री रामचंद्र की जय। अतका बाजा बजाइन, गाना गाइन, नाचिन, कूदिन, अप्सरा मन। हकीकत में नारद जी विचलित नहीं होइस। तो कामदेव पांव तरी गिर के क्षमा मांगिस, अपन अपराध ल स्वीकार करिस। तो कामदेव घलो जीत डरिस। उंकर ऊपर गुस्सा नहीं होइस, तो क्रोध ल घलो जीत डरिस। जीत डरिस। देवराज इंद्र ल डर हो गिस हे कि मोर इंद्रासन ल नंगावे झन। हाँ। इंद्रासन ल नंगावे झन। हाँ। ये दुनिया बने हे हुंकरवा, हाँ। तेने दिन ले सबो जिनिस बने हे। जय हो भैया। ये कुर्सी घलो उही दिन के बने हे। उही दिन के बने हे। हैं? कुर्सी माने पद। हाँ। अउ चरण कमल माने पद। वाह। कोनो ओला पद किथे, हाँ। अउ रामायण ह, हाँ। भगवान के दुनों पावन पद ल किथे। पद ल किथे। ये दू ठन पद, हाँ। अउ चार ठन खुरा वाले पद। हाँ। ठीक हे? हाँ। ए पद ह, हाँ। परम पद हे, नरम पद हे। हाँ। ए कुर्सी ह, हाँ। गरम पद हे। जय हो। ए पद ल, हाँ। आदमी छोड़ना पसंद नहीं करे, नहीं करे। है ना? लेकिन वो पद ह, हाँ। खुरा वाला पद ह, हाँ। कुर्सी वाले पद ह, हाँ। आदमी साइड कर देथे। हाँ। चल बाबू, तोर चाउर दार पुर गे। पुर गे। तोर चाउर दार सिरा गे। हाँ। चारा के राहत ले चर बोकरा, बोकरा। चारा सिरा गे, हाँ। मर बोकरा। मर बोकरा। हो गे? हाँ। ए पद ल आदमी छोड़ना नहीं चाहे, हाँ। लेकिन पद ह आदमी छोड़ देथे। हाँ। लेकिन भगवान के परम पद ह अतका सुंदर पद हे, हाँ। न तो पकड़ने वाला ओला छोड़ सके, हाँ। न पकड़ने वाला ला वो पद ह छोड़ सके। छोड़ सके। इतना प्रेम हो जाथे। जय हो भैया, जय। हो गे? हाँ। ए पद ल प्राप्त करे के बाद, हाँ। पद भी बढ़थे, कद भी बढ़थे, हाँ। व्यक्तित्व भी बढ़थे, हाँ। ओकर वजन भी बढ़थे, बढ़थे। लेकिन पद ल पाए के बाद भजन नहीं बढ़े। नहीं बढ़े। अउ भगवान के पद ल पाए के बाद, हाँ। पद भी बढ़ही, हाँ। कद भी बढ़ही, हाँ। व्यक्तित्व भी ऊपर उठही, हाँ। ठीक हे? अउ भक्त के वजन भी बढ़ही, बढ़ही। अउ भक्त के भजन भी बढ़ही। जय हो। ए पद ल पाए के बाद आदमी, हाँ। जियत भर, हाँ। भूतपूर्व कहलाथे, हाँ। अउ भगवान के पद ल पाए के बाद अभूतपूर्व कहलाथे। जय हो। एक बार ताली बजाओ। जय हो। एला पाए के बाद भूतपूर्व, हाँ। भगवान के पद ल पाए के बाद, हाँ। अभूतपूर्व कहलाथे। हाँ, ओमा भूत ह संग म नहीं रहे। नहीं रहा। सज्जनों, तो लोभ ल घलो नारद जीतिस, हाँ। काम ल जीतिस, जीतिस। क्रोध ल जीतिस, हाँ। लेकिन मोह ल नहीं जीत सकिस। सकिस। ओला मोह हो गे, हाँ। मैंने कामदेव को पराजित कर दिया। या। साधारण, हाँ। महात्मा और वे लोग मुझे साधारण महात्मा समझते थे। हाँ। मैंने कामदेव को पराजित कर दिया। वाह। तो मैं कहता हूँ, हाँ। कामदेव ल पराजित करे, बने करे। बने करे, हाँ। क्रोध ल घलो जीते, बने करे। हाँ। लोभ ल घलो जीते, बने करे। हाँ। लेकिन मोह भर ल नहीं जीते। नहीं जीते, हाँ, तो काय करे? वाह, वाह, वाह। हैं? हाँ। तीन-तीन ठन ल जीते, हाँ। लेकिन एके ठन ल नहीं जीते। तो काय जीते ते? हाँ। सबो ल जीते रहते। हाँ। हाँ, तब बाजी तोर हाथ में रहिस। रहिस हे। तीन ठन ल हाँ। पराजित करे। हाँ। परास्त करे। हाँ। लेकिन तीन-तीन झन देवता करा गेस त कोनो देवता के पाँव नहीं परे। परे। त काय करे? वाह भाई वाह। लखन श्री रामचंद्र की जय। प्रणाम करबे तेकरो बारे में लिखा हे, लिखा हे। का होथे, अउ प्रणाम नहीं करबे, हाँ। तब का होथे, का होथे? इहू लिखा हे। लिखा हे ओमा। अच्छा, जितने मैं गाथंव बजाथंव, हाँ। श्री राम सब ल बोलिस हे ना? हाँ। यही रामायण हे, जेकर भैया अइसे कहिके। हाँ। त एमा बात मोर हकीकत में दिमाग में बैठ गे। हाँ। दिलो दिमाग में बैठ गे। हाँ। मैं झलफा जाऊं, हाँ। चाहे सल्फा जाऊं, हाँ। चाहे बेलहा जाऊं। हाँ। काबर आए वो? हाँ। झलफा आए त काबर आए? रामायण गाए बर आए। हाँ। ठीक हे, रामायण गाए बर आए। हाँ। त जेने ल गाए बर आए, तेने ल बने चेत लगा गाना। गाना भाई। लखन श्री रामचंद्र की जय। हो गे? हाँ। मोर घर में घलो कोनो पूछथे, हाँ। भैया कहाँ हे? वो रामायण में गे। हाँ। रामायण गाए बर गे। हाँ। गाना गाए बर नहीं गे। लखन श्री रामचंद्र की जय। ये बात मोर दिमाग में बैठ गे। हाँ। तो बोलत हों तेनो ह, हाँ। रामायणेच के अंदर हे। हाँ। गावत हों तेनो ह, हाँ। रामायणे के अंदर हे। जय। बजावत हों तेनो ह, हाँ। रामायणे के अंदर हे। जय हो। माने तहूँ मन ल लगना चाहिए, हाँ। कि हाँ, रामायण चलत हे। हाँ। महूँ ल लगना चाहिए, हाँ। कि हाँ, रामायण गावत हे। गावत हे। राम कथा सुनाथे, राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाथे, राम सकल गुण धाम की। ये रामायण पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। हम कथा सुनाथे, राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाथे, राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। जम्बूदीपे भरतखंडे आर्यावर्ते भारतवर्ष एक नगरी है, विख्यात अयोध्या नाम की। एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की। यही जन्म भूमि है परम पूज्य श्री राम की। यही जन्म भूमि है परम पूज्य श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। हम कथा सुनाथे, राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाथे, राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। नारद जी ह अपन इष्ट देवता हाँ। विष्णु भगवान करा गिस। हाँ। ओकरो पाँव नी परे गा। वाह। हरषि उठे, हरषि मिले उठि कृपा निकेता। हैं? हाँ। बैठे आसन मुनि समेता। हाँ। सब लिखाय हे, प्रसंग ल गौर करे लागथे। ओ। दोहा चौपाई ल गौर करे लागथे। हाँ। हैं? तब ओकर अर्थ अलग निकलथे। हाँ। अउ पूरा जतका बइठे रहिथे माता पिता भाई बहिनी, हाँ। सब ल ओहा दिल से जंचथे। हाँ। बोलत ह तेन ह जचना चाही, हाँ। खात ह तेन ह पचना पचना चाही। एक बार करतल कर बीना, गावत हरि गुणगान प्रबीना। हाँ। क्षीर सिंधु, क्षीर माने हाँ। दूधे दूध के समुद्र हे। जय हो। हाँ। इहाँ विष्णु भगवान हा। हाँ। हाँ। निवास करे। हाँ। स्वयं उठ के भगवान विष्णु हाँ। नारद जी से मिले, हाँ। मेल मुलाकात करे। हाँ। अउ बिल्कुल हाथ पकड़ के हाँ। अपने आसन में बइठारे। बइठारे हे। बैठे आसन ऋषि ही हाँ। समेता। जय। अउ सुना नारद, का हाल चाल? हैं? तो काय सुनावत हे नारद जी ह? हाँ। काम चरित नारद सब भाखे। जय हो। काम चरित सुनावत हे। हाँ। अउ शंकर भगवान कर उही गीस। हाँ। तो उहों शंकर भगवान के पाँव नी परे। हाँ। जबकि देवाधिदेव महादेव भगवान शंकर हे, देवों के देव महाभगवान शंकर हे। हाँ। ठीक हे, सदा पूजनीय भगवान शंकर हे। हाँ। अउ सुना नारद ऋषि किहिस त ओला मार चरित सुनावत हे। हाँ। विष्णु भगवान ला काम चरित सुनावत हे। हाँ। पहिली मछली के म हे, हाँ। आ के मात्रा हे, हाँ। रसिक र हे, मार चरित। हाँ। हो गे। अब अक्षर भर ला ए पार के ल ओ पार बदल दे। हाँ। अलटी पलटी कर दे। र ला ए पार ला दे, हाँ। म ला ए पार ला दे। अब पढ़ के देख तो काय हो गे, मात्रा ल जस के तस रहन दे। हाँ। अब रामचरित हो गे। हाँ। नारद के फर्ज का बनथे? हाँ। शंकर भगवान ला रामचरित सुनाना रहिस। जय हो। नहीं, वो मार चरित सुनावत। हाँ। हैं, मार चरित। हाँ। ऐसा हुआ, पाँच हुआ, 15 हुआ। हाँ। अउ विष्णु भगवान ला काम चरित सुनावत रहिस। हाँ। हैं? जबकि शंकर भगवान स्पष्ट बोले रहिसे, हाँ। अर्जी बिनती हे नारद, हाँ। जेन प्रसंग ल मोर कर सुनाए हस ना, सुनाए हस ना। त एला विष्णु भगवान कर झन सुनाबे। सुनाबे। त कैलाश पर्वत ले ओहा, हाँ। हाँ, बड़बड़ावत निकले रिहिस नारद। हाँ। एला देख ले। हाँ। कुछ भी बोलत रिहिस। हाँ। काय मैं चोरी करे हंव? हाँ। अनर्गल काम करे हंव? हाँ। अनुचित कर्म करे हंव? हाँ। जे भगवान विष्णु ल नहीं बताहूँ। नहीं बताहूँ। हैं? हाँ। नहीं बताहूँ माने घाटा के सौदा मोरे होही। मोरे होही, हाँ। मैं ही कहे, हाँ। घाटा खाहूँ। बताहूँ तभो जान डरही। हाँ। नहीं बताहूँ तभो जान डरही। जय हो। सत्य बोलहूँ तभो जानही, असत्य बोलहूँ तभो जानही। तभो जानही। कोई बात ल छिपाहूँ, हाँ। तभो जानही। जानही। काबर? हाँ। तो अंतर्यामी भगवान हे। ठीक हे? हाँ। जेन सबके अंतस के बात ल जानथे, त मोरो अंतस के बात ल तो जान लिही। हाँ। तो छुपाना हा उचित नहीं हे। अब एला देख ले कैलाश पर्वत वाले ला, भोलेनाथ ला। हाँ। विष्णु भगवान करे झन बताबे कहा। कहाथे। मैं बताहूँ, एला नशा ज्यादा हो जाथे, चला। हाँ। अइसे कुड़बुड़ कुड़बुड़ करत निकले रहिस। निकले रहिस। एकरे सेती भगवान शंकर के दू झन गन मन ओकर पाछू परे रहिस। हाँ। हाँ, चल तोर उड़ान देखत हन कहाँ तक के हे। हाँ। हमर भोलेनाथ ह, हाँ। संसार के कल्याण करता हे, जो संसार के कल्याण करे खातिर बर जहर ल पी लिस। हाँ। तेन भगवान शंकर के शब्द तोला नहीं सुहावत हे। हाँ। माने तोर जीभ म कांटा उठ गे। हाँ। टोंटा छोला गे। हाँ। ओंठ पेपरी आ गे। हाँ। जेकर जीभ म कांटा उठ जथे ना, हाँ। मुहा हो जथे, हाँ। रसगुल्ला नहीं सुहावे ओला। माइक म हाँस न गा, रिकॉर्डिंग होवत हे। लखन सिया रामचंद्र की जय। वो सब लोग माखन काट लिए अपन हे कंप्यूटर म। हो गे। मुहा होथे त कहाँ काहीं सुहाथे गा? नहीं सुहावे भैया। नहीं सुहावे। हाँ। अब कई झन मोला कहि सकथे। हाँ। ए मुहा के बारे में आप कइसे जानथव अइसे? हाँ। त मैं अनुभवी आदमी हूँ। हाँ। मुहा के बारे में जानथंव। हाँ। बचपन में होय रहिस। हाँ। जीभ में कांटा उठ गे रहिस। हाँ। साग ल छोड़, हाँ। दार ह चुपुर लागे। हाँ। भात ल गरम गरम दे दे तो हाँ। उलू लुलू हो जाए। हाँ। हम अपन मुंह के जानबो गा। हाँ भाई। तुम्हर मुंह के तुमन जानो कइसे। लखन सिया रामचंद्र की जय। तुम्हर महतारी अभी सलामत हे। हाँ। परेशान हो गे मैं। हाँ। खाना खिलाबे नहीं करे बरोबर। हाँ। तब कहेंव दाई, मुंह म कांटा उठ गे। हाँ। मुहा हो गे। हाँ। काय लगावंव? हाँ। वो तो जेने ल खात हंव, तेने ल चुपुर लागथे। हाँ। तो पता नहीं वो ककरो करा सुने रहिसे, हाँ। धन अइसने हाँ। अचानक बोल दिस। हाँ। कभी सुरता नहीं भुलावे। हाँ। मोर महतारी कथे, हाँ। अच्छा लाल मिर्चा ल पीस ले। मैं पीस देथंव नहीं कहिस गा। हाँ। लाल मिर्चा ल पीस ले। हाँ। ओही जीभ म चुपर दे कहिस गा। हाँ। कइसे गोठियाथे, अइसे घलो लगी। हाँ। फिर मर्दन क्या करता? करता। वो दवा मैं करे हंव। हाँ। रामचरित मानस मंच में बइठे हंव। हाँ। है ना? वो आप सब सामने हव। हाँ। मोर महतारी सलामत हे, जेन मोर जन्मदात्री माता हे। हाँ। उही कहिस, लाल मिर्चा ल पीस ले, वो बखत खड़ी आवे। हाँ। अब तो पीसी आथे। पीसी आथे। हैं, काबर? ढेर लागथे। हाँ। हैं? लखन सिया रामचंद्र की जय। चटनी घलो ल मशीन में पीसथे। हाँ भाई। गेजरा छूट जाथे। रामचंद्र की जय। रोटी घलो बनथे त चपकच में बनथे। हाँ। बेले वाले कामे नहीं हे। झेले वाले कामे नहीं हे। लखन सिया रामचंद्र की जय। पीसबे करे, मरतन क्या करता गा? हाँ। लाखों खर्चा कर रहिबे, तभो कोनो रोग मांदी नहीं माढ़े। नहीं माढ़े। लेकिन जतके कन भभूत में घलो कभू कभू माढ़ जाथे। माढ़ जाथे। जय। है ना? प्रणाम करो अपन माता जी के। हाँ। पीसबे करें, पीस के चुपरबे करें, हाँ, हाँ। फेर एमा चुपरे, फेर कुहरा एती निकलिस। मजाक नहीं, कांड है। तो निकलबे करी भैया। गोड़ धोना में अइसने बैठे रहो। चारों धाम दिखे धर लीजिएगा। हाँ, लेकिन वो दिन के बाद मैं आज तक मुँह ल नहीं जाना। नहीं जाना। रामचंद्र की जय। प्रेम से बोल समस्त मातृ शक्तियों की जय। वो दिन के बाद आज तक नहीं जाना। जय हो भैया, जय। और तभी मंच में बोलत हूँ। हाँ। अब मैं कोनो ल बताहूँ, इसने दवा, हाँ। उसने मिर्चा ल पीस के लगा के, ते एकदम मजाक कर सकते हैं, ऐसे नहीं कही, मजाक में है, वो दवा मैं खुद करे। सत्य बात है। पक्का प्रमाण है मोर करा। हाँ। त भगवान शंकर के दू झन गण मन ह नारद जी के पाछू परे रिहिस। हाँ। रहे तहाँ दुई रुद्र गण, ते जानत सब भेव रामा। रहे तहाँ दुई रुद्र गण, ते जानत सब भेव रामा। विप्र वेश देखत फिरही, परम कौतुकी तेव रामा। विप्र वेश देखत फिरही, परम कौतुकी तेव रामा। विपत्ति हरो हरि मोर, बंधना छोड़ो बंदी छोड़, तुम्हारी छोड़ के हरि जी कौन है? तुम्हारी छोड़ के प्रभु जी कौन है? विपत्ति हरो हरि मोर, बंधना छोड़ो बंदी छोड़, तुम्हार छोड़ के हरि जी कौन है हो? तुम्हार छोड़ के प्रभु जी कौन है हो? विपत्ति हरो हरि मोर, बंधना छोड़ो बंदी छोड़, तुम्हार छोड़ के हरि जी कौन है हो? तुम्हार छोड़ के हरि जी कौन है हो? तुम्हार छोड़ के प्रभु जी कौन है हो? प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय। आज रहे तहाँ दुई रुद्रगण। काबर स्वामी के बारे में हाँ। सेवक ह सुनथे, हाँ। या तोर ऊपर मोर प्रेम हे, मोर ऊपर तोर प्रेम हे। हाँ। तो मोर बारे में कुछ भी कोनो बोलही, हाँ। तो तोला अच्छा लागही का? नहीं लागे भैया। लागे। सीधी सी बात। हाँ। 100 बात के एक बात। हाँ। तोर बारे में कोनो कुछ भी बोलही, हाँ। तो ये मोला पसंद नहीं आवे। नहीं आवे भैया। तो जब साधारण इंसान, हाँ। साधारण कोनो अपन हित मित के बारे में कोनो कुछ भी बोलथे, हाँ। तो सुनने वाला ला अच्छा नहीं लगे। हाँ। तो नारद जी ह भगवान शंकर के बारे में बोलही, हाँ। तो उसे रुद्रगण मन बने लागही? नहीं लागे। नहीं लागे। एकर सेती पछियाए रिहिस ओमन। हाँ। कहाँ तक के? हाँ। राजा शील निधि के दरबार तक के गे रिहिस ओमन। जय हो। विश्व मोहिनी के शादी तक के गे रिहिस। हाँ। ओही मन ह दर्पण देखाए रिहिस। हाँ। दर्पण देखाए रिहिस नारद जी। हाँ। काबर दर्पण देखाए रिहिस हे? त नारद खुदे दर्पण नहीं देखे रिहिस हे। हैं? जे नारद के ध्यान ह अप्सरा मन के दरी विचलित नहीं होइस, ते नारद के ध्यान ह कामा विचलित हो गे? विश्व मोहनी। और विश्व मोहनी माने भगवान के माया, जेने भगवान के माया ह विश्व नाम संसार ला मोहित करके रखे हे। अति प्रचंड रघुपति की माया, जेहि न मोह अस को जग जाया। भगवान की माया अति प्रचंड है। जय हो भैया। हे राम तुम्हारी माया, हाँ। कभी धूप तो कभी छाया। हो गे। हाँ। ये पारा में अंजोर रहिथे। हाँ। घाम हुए रहिथे। हाँ। वो पारा में पानी गिरत पानी गिरत रहिथे। हैं? हाँ। अभी तो पानी गिरत हे ना, या ये दिन घाम हुए भैया। हाँ। तो बोला, मैं कैसे करूँ भैया? न तहीं कहीं कर सकत, न मैं कहीं कर सकूँ। हे राम तुम्हारी माया, हाँ। कभी धूप तो कभी छाया। अति प्रचंड रघुपति की माया। हाँ। भगवान के बारे में बोले, सब झन सुने हो। हाँ। और महूँ सुने हो। हाँ। ठीक है। भगवान के मालिक के लाठी में, हाँ। हाँ, आवाज नहीं रहे। हाँ। सीधा लोर उबकथे। हाँ। हाँ। चिन्हा परथे। हाँ। अउ भगवान के जब बाजा बाजथे ना, हाँ। जेन जनम नहीं नाचे, तेनो हा। हाँ, तेनो नाचथे। जय हो। लखन श्री रामचंद्र की जय। हमन तो रात दिन नाचत हन। नाचत हन भैया ये दे। है ना? हाँ। ये गाँव लोग गाँव। हाँ भाई। नाचते हैं, बताना, इतना चाहिए गा भैया। मोटरसाइकिल निकले। हाँ भाई। ये देखा, वो भोजन वोजन करबो तो फिर, हाँ, निकलबो, फिर कल दो ठन नौधा अटेंड करना है, मसनी मसना, हाँ। और औरा बांधा। हाँ। 17 तारीख के फिर जैतपुरी, हाँ। 18 तारीख के संबलपुर, हाँ। 19 तारीख और 20 तारीख के झाल। जय। बिहान भर सुरहुत्ती। ए हे। ले तो कतका बेर दिया बारहूँ मैं। नाचत तो हवं। नाचत हस भैया, सही बात है। जय। सही बात है। बेंदरा म गिनती है ना। हाँ। बेंदरा म। हाँ। माने मंडली वाले भर मन नहीं। हाँ। जतका पुरुष वर्ग है ना, हाँ। वो सब बेंदरा म शामिल है। शामिल है। तुलसीदास जी लिखे हैं। लिखे हैं। मदारी के इशारा में बेंदरा नाचथे। हाँ। नारी के इशारा में पुरुष नाचथे। नाचथे। नाचथे तेने बेंदरा है। वाह भैया वाह। कोनो जगह बोले रहे, रिकॉर्डिंग होय रहिसे। हाँ। सब ले जानथो बेंदरा है। हाँ। जब बहू नवा नवा आथे, बहू रानी घर म, हाँ। तो पानी किसे जाथे बता दे। हाँ। तो बेंदरा बताथे। बताथे। सियनहा गोटानी धर के, हाँ। बियारा किसे जाथे, हाँ। उहू ल बताथे। बताथे। बताथे ना? हाँ। चल रे हनुमान ज्योति। लंका दहन किसे करिस हनुमान ज्योति, तेला बता दे। बता देथे। छड़ी ले से करे रहिथे। हाँ। टप ले पार, हाँ। टप ले पार, ए पार। टप ले फेर ए पार। हाँ। पैसा ऊपर पैसा फेंकाथे। फेंकाथे तारे। ये हनुमान जी ल घलो जानथे हो। हाँ। हनुमान जी ल नहीं जाने, पिटान ल जानथे हो। काबर? ए पालू पर नहीं कूदही। हाँ, ताले। हाँ, तेकर ए कूदही। लखन श्री रामचंद्र की जय। तो जब नवा बहुरी आथे, पानी, हाँ, किसे जाथे, तेनो जान डरी। जान डरी। सियनहा बियारा किसे जाथे, उहू जान डरी। जान डरी। जान डरी। हाँ। हनुमान जी लंका दहन किसे करी, तेनो जान डरी। जान डरी। तो रथिया कोनो गेरवा ल छोरे बर किसे नहीं जाने। तो कोई कैसेट में चलथे, आज भी चलथे। रथिया का जब मदारी सुत गे हो बांध के, है ना? अउ गेरवा बांध के सुत गे हो। हाँ। अउ बेंदरा अपन सुते हे, हाँ। तो जागत हे, हाँ। तो कलेचुप गेरवा ल छोड़ लेती। हाँ। अउ खसक देती। खसक देती। तो ओला किसे नहीं जानी। हाँ। तो उसने ढंग के हम सबकी जिंदगी है। हाँ। हवे। जय। ये मन ल छोड़ के कहाँ जाऊँ? हाँ। ये मन ल छोड़ के कहाँ जाऊँ? कभू कभू मन ह हताश हो जाथे। हाँ। अमर सिंह, कोनो डहर निकल जाथे। हाँ। कोनो डहर निकल जाथे, त खुसरे काबर हस? हो गे, कोनो डहर निकल जाथे, कोनो डहर निकल जाथे, त काबर नहीं निकलत गा? ए दे नाती मन के मोह मया मोला धर खा। धर खाए गा। त कोनो कबिया के राखे ओला? त गेरवा म बांध के राखे, गोड़ा म तोप के राखे, डोकरा माता ला। हाँ। ओकर मोह मया में हमन सब कोनो बंधाए हन। बंधाए हन। 24 घंटा मोर कमरा म नाती नोतरा बर कहीं सुक्खा सुक्खा खजानी माढ़े के रथे। हाँ। काबर रात बिकाल के जाथंव, हाँ। कपाट खुलथे, हाँ। दादा खाऊ दे। हाँ। हाँ, तो देर लागथे। देर लागथे। दुकान वाले कोन खोलही? 2:30 बजे खोलही गा? ओकर बर ले लेके राखे रहिथे। राखे रहिथे। मोरो बाबा मोर बर तिवरा बटरी रहे ला बीन बीन के राखे रहे। हाँ। सुखोय रहे टाइम। हाँ। हैं, मोर नाती आही त खाही। स्कूल ले आही त दुहूं कहिके। ठीक है? हाँ। तो बेंदरा तान सियान। हाँ। बेंदरा। हाँ। लखन श्री रामचंद्र की जय। नारी विवश नर सकल गोसाई और नाचहि नट मरकट की नाई। नारद जी ह भगवान विष्णु करा दू ठन बात बोलिस, दू ठन बात बोलिस। एक बात तो ये बोलिस, हाँ। तोर रूप ल मोला दे देते, जेकरे परिणाम स्वरूप वो राजकन्या ला, हाँ, पाहूं। काबर विश्व मोहनी ल देखिस ना, हाँ। तो हस्तरेखा ल कम देखे, हाँ। विश्व मोहनी के सुंदरता म नजर जाके टिक गे। जय हो। बड़ी बार, हाँ। चौपाई लिखा है। हाँ। मैं प्रसंग से हटबे नहीं करंव। हाँ। बड़ी बार लगी रहे, हाँ, निहारी। सुंदरता भगवान के माया होगा। हाँ। विश्व मोहनी है। हाँ। जेमा संसार है मोहित है। मोहित है। अगर ओला देख के, हाँ। सुंदरता देख के अगर नारद मोहित हो गए, हाँ। तेमा आश्चर्य करे के बात नहीं है। ठीक है? हाँ। अउ हस्तरेखा ल देखत देखत, हाँ। आएँ के बाएँ, बइला, हाँ, कहत गाय। हाँ। काय कहत राजा हेमांजेर शीलनिधि ले? हाँ। जेन ह तोर दमांद बनही, हाँ। जेकर करा तोर बेटी के शादी होही, हाँ। मंगल परिणय होही, हाँ। जेन एकर पति परमेश्वर कहलाही, हाँ। हाँ, तेन ह अमर हो जाही। जय हो। अइसे बोल डरिस ना। हाँ। जो एहि बरय, हाँ, अमर सोई होई। जेन एकर कर बिहाव करही, हाँ, या जेकर कर तोर बेटी के बिहाव होही, हाँ, तेन ह अमर हो जाही। अमर हो जाही। सियान मन कथे, ओसना नो हे अर्थ। हाँ। जेन पहिलीच ले अमर होही, होही। तेन एकर घर वाले होही। अर्थात, हाँ, विष्णु भगवान। जय। जेन अमर हे। हाँ। पहिलीच ले अमर हे। हाँ। ठीक हे? हाँ। शादी होए के बाद अमर होही। हाँ। ए, तो अर्थ गलत हो गे। गलत हो गे। आदमी तिल तिल मरत हे। वाह। हम 3 साल के दुकाल में मरत हन। हाँ। लोग लइका मन जब मुसवा से किच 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 करथे ना, हाँ। हम दिकरे मारे मरत हन। मरत हन। तो अमर कहाँ हे आदमी? जय। नहीं हे अमर। नहीं हे। हर घंटा मरत हे आदमी, हाँ। हर घंटा मरत हे। कोनो जाड़ में मरत हे, हाँ। तो कोनो कुंवार कातिक के बाढ़ में मरत हे। मरत हे। एला बहुत बोलथों मैं। हाँ। हैं? हाँ। कोनो कम में मरत हे। हाँ। कोनो जादा में मरत हे। हाँ। कोनो कपड़ा वाले के तगादा में मरत हे। हाँ। कोनो देसी में मरत हे। हाँ। कोनो विदेशी में मरत हे। हाँ। कोनो अदालत पेशी में मरत हे। मरत हे। कोनो मथुरा काशी में मरत हे। हाँ, मरत हे। कोनो सर्दी खांसी में मरत हे। मरत हे। कोनो बमरी फांसी में मरत हे। मरत हे। कोनो कचरा गोबर में मरत हे। मरत हे। केंदवा खा दे। हाँ भाई। हरदी मिर्चा नहीं पिसावत हे। हाँ। पिसत हे त नंगत भरभरावत हे। हाँ। कोनो मथुरा काशी में मरत हे। हाँ। कचरा गोबर में मरत हे। हाँ। कोनो घाव गोदर में मरत हे। हाँ। तो कोनो सगे सोदर में मरत हे। मरत हे। हमर घर तो रात दिन सगा सोदर। सगा सोदर हे भाई। आय तो नहीं? हाँ। माने आदमी सुख लगा के नहीं हे। नहीं जियत। वाह भैया। अइसे मैं कहा था। हाँ। तो शादी होए के बाद सब झन जानत हो, गाना बजथे आज भी आकाशवाणी रायपुर से। हाँ। सुख बर मैं तो बिहाव करें, हाँ। अपन हाथ में घाव करें। घाव करें। घानी कस बइला, बइला। फंदागे विधाता, जय हो। चारों मुड़ा ले धंधागे। ए हरे सार्थक गीत। वाह। जेन संतोष शुक्ला जी के आवाज में आज भी बजथे। बजथे। ठीक? हाँ। ओ हरे शाब्दिक, हाँ। सही रचना। हाँ। शादी के बाद आदमी मरथे। मरथे। अमर नहीं। नहीं हो। विष्णु भगवान करा का बोल दिस तहले? हाँ। तोर रूप ल मोला देते प्रभु। हाँ। हाँ। तभे ओ राजकन्या ल मैं हा पाहूँ। पाहूँ। अउ दूसर उपाय से नहीं नहीं पाहूँ। पावाँ। आपन रूप देहु प्रभु मोहि, जय हो। आन भांति नहीं पावौं ओहि। ठीक है? हाँ। ये गाना रिकॉर्डिंग में बहुत चले रहिस। हाँ। पूजा म मन नहीं लागे, ना तो मोर चिमटा बाजे, ना तो मोर बाजे करताल। मन मोर होगे बेहाल, ओ, मन मोर होगे बेहाल। पूजा म मन नइ लागे, ना तो मोर चिमटा बाजे। पूजा म मन नइ लागे, ना तो मोर चिमटा बाजे, ना तो मोर बाजे करताल। मन मोर होगे रे बेहाल, हो, मन मोर होगे रे बेहाल। गेंव जब श्रीनगर मा, बइठेंव शीलनिधि के घर मा। गेंव जब श्रीनगर मा, बइठेंव शीलनिधि के घर मा। चर्चा हे डगर डगर मा, देखेंव बड़ सुघर नजर मा। चर्चा हे डगर डगर मा, देखेंव बड़ सुघर नजर मा। व्याकुल हे तब ले नैना, देखे हंव जब ले कैना। व्याकुल हे तब ले नैना, देखे हंव जब ले कैना। एती मंजन हो जाही, ओती फेर हाथ नइ आही। एती मंजन हो जाही, ओती फेर हाथ नइ आही। दे दे मोला सुंदर चेहरा, बांधंव दुल्हा कस सेहरा। दे दे मोला सुंदर चेहरा, बांधव दुल्हा कस सेहरा। हवय मोर शादी के पलान, नेत ला मड़ा दे भगवान। हो, जोखा मोर लगा दे भगवान। पूजा म मन नइ लागय, ना तो मोर चिमटा बाजय। पूजा म मन नइ लागय, ना तो मोर चिमटा बाजय, ना तो मोर बाजय करताल। मन मोर होगे हे बेहाल, हो, मन मोर होगे हे बेहाल। नारद गोहरावय बहुते, मौका पहुँचाएंव ठउके। नारद गोहरावय बहुते, मौका पहुँचाएंव ठउके। ठाढ़े हावय कर जोरे, कारज संवारव मोरे। ठाढ़े हावय कर जोरे, कारज संवारव मोरे। नाचय कूदय मन ठमके, बन जातिस कोनो किसम के। नाचय कूदय मन ठमके, बन जातिस कोनो किसम के। कर दव कल्याण प्रभु जी, मांगत हौं एक तुक भुजी। कर दव कल्याण प्रभु जी, मांगत हौं एक तुक भुजी। नारद के बात ल सुन के, एती का होही गुन के। नारद के बात ल सुन के, एती का होही गुन के। तरी तरी हाँसे भगवान। आज भी मंगइया मन हे ना, डायसिस नहीं मांगय। आज बहुत खतरनाक युग के, हाँ, आगमन हो गे। ए कका, रुक तो। मोर करा उसने कहिथे। हाँ। मोर गाड़ी ल देखत रही, ओकर गाड़ी खड़े था। हाँ, हाँ, तो आगे रामायण में आगे। हाँ। हम एवं मारत। ए कका, मोटरसाइकिल में कहूँ नहाकत रहूँ ना। हाँ, हाँ। ए कका, भैया, रुक तो। तब तब पाँव पर ही, जय खुश रहो। काय? 100 रुपये दे दो। तो कैसे मैं पैसा धरे धरे किंदरहूँ रे बा? जोर करके कैसे पैसा नहीं रही? पैसा वाले आदमी आते हैं। अउ कहूँ मांगे का तोर करा मैं, हाँ? ऐसे करो कि एको को मांगे का तोर करा? अब काय बोलबे ते हैं काय? मांगे से रे भाई। मांगे तो नहीं है। हाँ, तभी मांगत होते। तो बिदे करो रे भाई। मैं कहते टोल टैक्स पटावत हूँ मैं रे। लखन श्री रामचंद्र की जय। ऐसे ऐसे मांगने वाले हैं दुनिया में, माने दादागिरी करके मांगते हैं। आओ। बहुत मुश्किल में हो काका। हाँ। तबीयत ठीक नहीं, काल सूजी लगवा लूँ कहत हूँ। हाँ। 100 रुपये होही तो दे देते। दे देते। ऐसे कहे क्या है? नहीं। हाँ। तो वो सूजी लगवइया मन कहाँ मांगथे? नहीं मांगथे। हाँ। वो सिरप वाले मन मांगथे। रामचंद्र की जय। बहुत विचित्र दुनिया है सियान। हाँ। नारद के बात ल सुन के, एती का होही गुन के, तरी तरी हाँसे भगवान। देख लेबे गिरबे अब उतान। ओ, देख लेबे गिरबे अब उतान। पूजा मा मन नइ लागे, ना तो मोर चिमटा बाजे। पूजा मा मन नइ लागे, ना तो मोर चिमटा बाजे, ना तो मोर बाजे करताल। मन मोर होगे हे बेहाल, ओ, मन मोर होगे हे बेहाल। मन मोर होगे हे बेहाल, हो, मन मोर होगे हे बेहाल। त अतकेच ल कहि देतिस त का होतिस नारद जी ह? एक वाक्य अउ उपराहा बोल दिस। हाँ। जेन प्रकार से मोर हित होवय। हाँ। हाँ, बिहाव घलो होवय। हाँ। अउ हित घलो होवय। हाँ। ये मोर हिसाब से लगथे, ये उपराहा हे। हाँ। भगवान ओकर एक पॉइंट ल पकड़ लिस। पकड़ लिस। तोर बिहाव तो नहीं होवय। हाँ। हित होवय। हाँ। हाँ, तोर कल्याण होहय। हाँ। बर बिहाव नहीं होवय। नहीं होहय। जय। त ओकर कहे हिसाब से करिस ना भगवान ह। हाँ। तोर कल्याण होही। हाँ। बिहाव नहीं होही। नहीं होवय। त काय गलत करिस भगवान ह? बहुत सुंदर। अउ नारद उल्टा उही श्राप देत हे। या। हैं? मैं दुख पाए हंव, हाँ, तहूँ दुख पाबे। हाँ। बाद में तहन पछताए घलो हो। हाँ। अउ नारद जी। हाँ। दोनों शब्द ल बोल दिस गा। हाँ। ओसने झन आदमी हे। हाँ। अपन लइका ल चेता के, बेटा तें घरेच म रहिबे। हाँ। दुवारीच मेर खेलत रहिबे। हाँ। कुकुर उकुर खुसरे झन। हाँ। मैं सुतत हंव, अउ कोनो आही ना। हाँ। तोर पापा कहाँ हे कही? हाँ। तोर पापा जी अइसे कही ना। हाँ। नहीं हे कहि देबे। हाँ। बस एक लाइन में बताय दिस। हाँ। तोर पापा जी। हाँ। नहीं हे कहि देबे। हाँ। अब लइका ओतका रट डरिस। हाँ। अउ तगादच वाला आगे। हाँ। कुकुर उकुर नहीं हे। हाँ। दुवारी में लइका खेलत हे। हाँ। अब वो दू किस्त में पूछ दिस। हाँ। ददा सिखोय रिहिस एक किस्त में। हाँ। तोर पापा जी नहीं हे कहि देबे। हाँ। अउ तगादा वाले तेन दू बार पूछ दिस। हाँ। तोर पापा जी। हाँ। तो लइका कहिथे नहीं हे। हाँ। वो तो नहीं हे। हाँ। तोर पापा जी, वो तो नहीं हे। हाँ। त कहाँ हे जी? हाँ। वो तो सुते हे, अइसे। लइका इहीं फंस गे। हाँ। माने जतका सिखोय रिहिस हे। हाँ। त ओकरो ल मानिस। हाँ। एकरो ल मानिस। मान गे। ओकरो बात पूरा होगे, एकरो बात पूरा होगे। हाँ। तोर पापा जी, हाँ। वो तो नहीं हे। हाँ। त कहाँ गे हे जी? हाँ। वो तो सुते हे। सुते। अब लबारी मारे बर कोन सिखोवत? हाँ। दाई ददा। दाई ददा, हाँ। लखन श्री रामचंद्र की जय। फोन आए हे पापा। हाँ। कहाँ के पूछ तो? बिल्हा। नहीं कहि दे। अउ तो स्पीकर चालू हे। हाँ। तो एती नहीं कहि दे, अइसे कहिबे तेन वो सुंदरथे हो। हाँ। वो लगाए तेन सुंदरथे। सुंदरथे। जान डरे? हाँ। कई बार होइस ना। हाँ। हाँ। मोरो हर स्पीकर वाले, बाकी छोटे स्पीकर वाले। हाँ। लखन श्री रामचंद्र की जय। ये लबारी मारे के बहुत बड़े, हाँ, यंत्र हे। पूरा। सज्जनों, हाँ। साँच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप। पाप। झूठ बोलना बहुत बड़े पाप। जय। नारद जी कथे, मोर हित घलो होवय अउ बिहाव घलो होवय। हाँ। भगवान विष्णु कथे, हाँ। रोगी ह, हाँ। खराब दवा मांगथे। हाँ। नारद, रोगी ह खराब दवा मांगथे। हाँ। त डॉक्टर ह, वैद ह, हाँ। बैगा ह, हाँ। गलत दवा नहीं दे। नहीं दे। कतको बड़े अपराधी भी डॉक्टर के हॉस्पिटल में चल देथे, हाँ। त पहिली ओकर नजर में मरीज ही कहलाथे। हाँ, जय। बाद में फिर वो पुलिस कार्रवाई होथे। हाँ। ठीक है? हाँ। हर संभव ओला बचाए के ही प्रयास करथे। हाँ। काबर डॉक्टर साहब मन ला भगवान के दूसरा, हाँ, स्वरूप माने गे हे। जय हो। ठीक है? हाँ। त भगवान इसने कहे, हाँ। नारद जी करा, हाँ। रोगी ह खराब दवा मांगही, हाँ। त कोन वैद्यराज ह ओला खराब दवा दिही नारद? ठीक है। बढ़िया दवा दिही ओला। हो। नारद इही जगह नहीं चेत करिस। हाँ। कइसे रोगी के उदाहरण देथे भगवान ह? हाँ। त ओ समय म मही रोगी होवत हंव। हाँ। अउ मही खराब दवा मांगत हंव। हाँ। त खराब दवा कोन हरे? हाँ। त अतका सोचे के ओतका बेर शक्ति नहीं रहिथे। हाँ। मति ल भगवान हर लेथे। हर लेथे। अच्छा अच्छा आदमी के मति ल हर लेथे। हाँ। कतको अच्छा मोटरसाइकिल चलाने वाला, हाँ। कभी कभी ऐसा साइड काटथे। हाँ। आज ही देखे मैं। हाँ। ओती ले एक ठन गाड़ी आवत हे। हाँ। एती ले एक ठन गाड़ी जात हे। हाँ। पीछे पीछे मैं जात हंव। हाँ। टिबल सवारी लइका मन, वो टर्निंग में, हाँ। टर्निंग में कभी भी ओवरटेक करे के नो हे। हाँ। ठीक है? हाँ। काबर वो बड़े गाड़ी जात हे आगू आगू। हाँ। तेन ओला साइड देवत हे, हाँ। ओती आवत तेन ला। हाँ। तो टिबल सवारी फटफटी वाले जाते मन सोचथे मुही ल साइड देवत हे। हाँ। ठीक है? हाँ। कई बार इसमें घटना होय होय। हाँ। बुलक देबो, अइसे बुलक देबो। हाँ। बुल के दिन तो हाँ। सीधा। हैं? हाँ। लखन श्री राम चंद्र की जय। जिसको जल्दी थी, हाँ, वो चले गए। चले गए। हैं, ट्रैक्टर में लिखाए रहिथे। हाँ। जिसको जल्दी थी, वो चले गए। चले गए। सियावर रामचंद्र की जय। वाहन धीमे चलाएं, आपके परिवार के लोग आपका इंतजार कर रहे हैं। संतुलित वेग, सुरक्षित जीवन, आगे अंधा मोड़ है। आगे ब्लास्टिंग एरिया हे, आगे स्कूल हे, स्कूल गाड़ी में लिखाए रहिथे, है ना, पीछे बच्चे बैठे हैं, ये सब लिखाए रहिथे। वो कतेक लिखवाही सरकार ह? हाँ ना भाई। हैं? हाँ। नजर हटी, दुर्घटना घटी, हाँ। गई फटफटी, उसके बाद फिर खीर पूड़ी बटी। बटी। 10 गात तक दिन गा। हाँ। सियावर रामचंद्र की जय। कतेक ला बोलबे सियान? हाँ। 11 बज गे। हाँ। मोर टारगेट पूरा हो गे। आज भगवान विष्णु की इस लीला में हाँ। सुने हव एला, इधर तुम बन कर जाते हो, हाँ। उधर मैं बनकर आऊंगा। आऊंगा। हमेशा याद रखोगे नारद, ऐसा तुम्हें बनाऊंगा। बनाऊंगा। दर्पण नहीं देखिस नारद जी। जय हो। आदमी जब दर्पण देखथे सियान, हाँ। तब जानथे मैं कइसना दिखत हँव। दिखत हँव। हो गे? हाँ। अउ दर्पण देखेच के, हाँ। दर्पण दूसर ल देखाए के नोहय। जय हो। दूसर ल दर्पण देखाबे, हाँ। त रावण बनबे। बन जाबे। स्वयं दर्पण देखबे, हाँ। त राजा दशरथ बनबे। जय हो। काबर राजा दशरथ दर्पण देखे हे। हाँ। हो गे? हाँ। राम के प्रति प्रेम ओकर बाहर आ गे। बाहर आ गे। रामचरित मानस में छपा गे। छपा गे। दुनिया जान डरिस। हाँ। बेटा पर अगर प्रेम होना चाहिए, हाँ। तो राजा दशरथ जी से प्रेम होना चाहिए। होना चाहिए। जियत रहिसे तो बेटा बर, हाँ। अउ मरिस तो हाँ। बेटा बर। जय। ठीक? हाँ। तो दर्पण देखना चाहिए, हाँ। दूसर ल दर्पण नहीं दिखाना चाहिए। जय। दूसर ल दर्पण दिखावत हस, हाँ। तेकर अर्थ ये निकलथे, हाँ। कि तोर में कोई प्रकार की कमजोरी, कोई प्रकार की बुराई नहीं है। नहीं है। बुरा जो देखन मैं चला, हाँ। बुरा न मिलिया कोई, जो दिल खोजंव अपना, तो फिर मुझसे बुरा न कोई। कोई। ठीक है? हाँ। खोजे बर निकले रहे। हाँ। खैंटहा टाइप के कोनो होही कहिके। हाँ। खैंटहा मिलबे नहीं करिस। हाँ। अंत में गुणा भाग करें तो मैं ही खुदे खैंटहा हूँ। हो गे, मैं खुदे खैंटहा हूँ। हाँ। अउ मैं खैंटहा खोजे निकले रहे। हाँ। अ त जतका तैं का कथे, दूसर में बुराई देखत हस। हाँ। उही कमजोरी अपन आप में देख। देख। तो अपन आप के सुधार करबे। हाँ। फायदा तोर होही। तोर होही। तो दर्पण देखबो, हाँ। तब पता चलही, हाँ। कि हमें कोरे गांथे तेन ह कइसना हे। हाँ। ठीक है? हाँ। काय करबे, सब रामायण में लिखाय हे सियान। लिखाय हे। एक झन ठाकुर ह नरवा पार करके, हाँ। दर्पण में बहुत बड़े शक्ति हे गा। हाँ। हैं? ओ पार गंवई लगे रहे। हाँ। ओ पार हजामत बनाए जाए, हाँ। सियान मन कई पीढ़ी निकल गे। हाँ। एक दिन बघवा भेंट डरिस, ओ पार नाहकिस त। तोला खाहूं बाबू, बहुत दिन के दुरिहा ले देखत रहेंव। तोला खाहूं मैं, तोला खाहूं। हाँ। बघवा गर्राटा मारिस गा। हाँ। ठाकुर बहुत दिमाग वाले रहिस। हाँ। हैं? हाँ। डरइच नहीं ओ। हाँ। घबरइच नहीं। हाँ। स्पष्ट बघवा ल बोलिस ओ। हाँ। मोर तीन पीढ़ी ओ पार हजामत बनावत निकल गे। निकल गे रे। हैं? हाँ। अउ तैं मोर करा 5-15 मत गोठिया। हाँ। तोरो हजामत बना दूं। हाँ। अरे तैं मोला खाबे? हाँ। अतका दिन ले नहीं खाएस तें ना? हाँ। आजो नहीं खाए सकस। हाँ। खाने वाला कब के खा डरे रहिते। खा डरे रहिते। तोर असन असन बघवा ल मैं सजुआ म धर के चलथंव। हाँ। हैं? वाह। तोर असन असन बघवा ल हाँ। मैं सजुआ म धर के चलथंव। बघवा कथे फेंकथे काय हे? मोर असन बघवा? हाँ। मोर जंगल के राजा आंव। हाँ। मैं रेंगथंव तो दियार झर जाथे। झर जाथे। मैं गर्राथंव। हाँ। तो पूरा जंगल डर्राथे। डर्राथे। जंगल थर्राथे। हाँ। मोर असन बघवा ल सजुआ म धर के चलथंव कथे। हाँ। ते लबारी थोरे मारत हस बाबू। हाँ। ठाकुर कथे लबारी नहीं मारत हंव। हाँ। ये सजुआ ल खोलंव का? हाँ। तोर असन असन बघवा ल हाँ। मैं सजुआ म धर के चलथंव। चलथंव। बघवा कहिबे करिस त देखा त फेर। हाँ। होई जाए। दर्पण ल निकालिस। हाँ। दर्पण ल ओकरे डहर करिस, बघवा डहर। हाँ। देख तोर असन, डेरी हाथ म धर के। ए देख, तोर असन बघवा ल धरे धन। के ठा धरे हंव। एक तो अतका बड़ सजुआ हे। हाँ। सजुआ भीतरी अतका बड़ डब्बा हे। हाँ। डब्बा भीतरी ओला एकदम चिमोट के भीतरी में खुसेर दे, देख। रखे हंव। बघवा जब देखिस अपन आप ला दर्पण में, हाँ। इतना भगाने कथन का बघवा के। चार ठन भर्री भागत हे त लहुट के नहीं देखिस। नहीं देखिस जेती ला। बाप रे, पहली आदमी हे। हाँ। लेकिन हकीकत में मोरे टाइप के बघवा अतकी बड़ डब्बा में, अतकी बड़ डब्बा में धर के हो। हाँ। अउ सही में कहूँ एक आध भाग खाहूँ बोले रहितेंव। हाँ। मोला बंगाली खेल में धर दे रहितिस। लखन श्री रामचंद्र की जय। दर्पण में बहुत शक्ति है। शक्ति है। बहुत शक्ति है। हाँ। आज वो दर्पण देखइस ना। हाँ। अच्छा, दर्पण देखे रहिस नारद ह। हाँ। त ओकर ऊपर ओतका दुर्घटना नहीं घटे रहिस। नहीं घटे रहिस। ओतका इंसल्ट नहीं होय रहिस। हाँ। अपन आप में ही वो, हाँ। हाँ, कमजोरी महसूस करिस। हाँ। तब हरगन बोले मुस्काई। हाँ। हैं? अउ निज मुख मुकुर बिलोकहु जाई। जाई। मुकुर माने दर्पण। हाँ। नारद प्रसंग में लिखा है। हाँ। अभी चौपाई बोल रहे हैं। हाँ। ठीक है? हाँ। तभे श्री राम कहिथे, "भाई, भैया रामायण गाथे," अइसे कहिके। काबर खुले तेन खुले छे। हाँ। अउ मुकुर कोन में लिखा है? हाँ। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर। मुकुर सुधारी। जय। मुकुट सुधारी नो है। हाँ। फिर चलथे। हाँ। हाँ, चलत हे। थोड़ा बहुत चलाए लागथे। चलाए पड़थे। रामचरित मानस में, हाँ। है ना, कइसनो तैं गा बजा। हाँ। नवधा मंच में कइसनो गा बजा। कतको अशुद्ध वाचन कर। हाँ। कतको अशुद्ध गा बजा। हाँ। सम्मान ही मिलथे। मिलथे। हमारे संतों ने, हाँ। मंचस्थ मानस प्रेमी बंधुओं ने, हाँ। बहुत सुंदर गायन वादन के द्वारा हाँ। हम समस्त ग्रामवासी को रसास्वादन कराए। जय। इसके लिए हम समिति और ग्रामवासी हृदय से आभार व्यक्त करते हैं और आने वाले भविष्य में आशा भी करते हैं कि करते हैं कि देते। लखन श्री रामचंद्र चंद्र की जय। माने ये झलफल भर की बात नहीं, नहीं है। हर मंच में हर जगह भाई। भविष्य में भी हाँ। आशा करते हैं, हाँ। यदि इस मंच को सजाने में कामयाब होते हैं, हाँ। तो हमारा आत्मिक आमंत्रण आप तक के पहुंचेगा और हमें आशा नहीं, पूर्ण विश्वास है, हाँ। आप भी यहाँ तक पहुंचेंगे। जय हो। ये हरे रामचरित मानस। मानस। अउ छत्तीसगढ़ी के सांस्कृतिक कार्यक्रम, हाँ। उसने कहूँ गाबे बजाबे त, हाँ। ढेला कोहा चले धरली। टेंट म आगी फूंक दी। लखन श्री रामचंद्र की जय। देखो देख, लाखों रुपया में लाए हैं, 1.5 लाख में कइसे गाथे हे रे? सुरसुरावट के पता नहीं है। हाँ। कहित नहीं कि बम्बर बार दी। आओ। यही मंच, इस मंच भगवत मंच है, हाँ। जहाँ कोई प्रकार के, हाँ, तांडव, हाँ। कुछ भी अप्रिय घटना नहीं घटे। नहीं घटे। लखन श्री रामचंद्र की जय। इतना सुंदर मंच हे। अउ तब मोर पिताजी के बात याद आथे, बेटा, ये रामायण मंच ल कभी जीवन पर्यंत मत छोड़बे। जय। 1 घंटा पहिली पहुंच जाबे, हाँ। तभो तोर सम्मान होही। होही। 1 घंटा बाद में पहुंचबे, पहुंच जाबे, तभो तोर सम्मान होही। गाबे तभो खाबे। जय हो। नहीं गाबे तभो खाबे। हैं, लखन श्री रामचंद्र की जय। आए हन इहाँ खाए हन, झूला राम घर गए हन उहाँ खाए हन। हाँ। उठबो फेर खाबो। हाँ। अरे बाढ़े अभी। भाई, अपन घर हे गा, हाँ। अपन गांव घर हे, हाँ। है ना? हाँ। अउ जेन कमाही तेन ह खाही। लखन श्री रामचंद्र की जय। दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, और खाने खाने पे लिखा है पाने वाले का नाम। चुरावन, राजिम, सुशील, रानू, मिष्ठी, हिमांशु, निहारिका, आप जम्मो झन के तरफ ले 100 रुपया, खुशमिता, हर्ष, यतीन्द्र यादव परिवार के तरफ ले 50 रुपया, रितेश यादव 50 रुपया, जलेश्वर साहू, झुमकलाल यादव जी, आप दोनों की तरफ ले 50 रुपया, मीरा, मानसी, प्रिया यादव, आप जम्मो झन के तरफ ले 20 रुपया, परदेसी यादव, प्रेमा यादव, समस्त यादव परिवार की तरफ ले बोरसरा से 100 रुपये सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, जय। समस्त भक्तजनों की जय, जय। मोर मुकुट बंसी वाले की जय। छोड़े बसुरिया के तान रे, गाना अब्बड़ दिन होगे छूट गे हे, है ना? त सुरता करे लागथे। नारद के गाना ल अब्बड़ दिन म गावत हंव। छोड़े बसुरिया के तान रे। लेना भी आने के हे, अंधना धरा हे, है ना? अउ फेर आहूं त फेर बोला, फेर बड़े हरियर धरो। छोड़े बसुरिया के तान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तोर, कदम रुख म बांधे मचान रे, कदम रुख म बांधे मचान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तोर। छोड़े बसुरिया के तान रे, छोड़े बसुरिया के तान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तोर, कदम रुख म बांधे मचान रे, कदम रुख म बांधे मचान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तोर। बावरिया ब्रज नारी भइगे, सुन्ना घर दुआरी रहिगे, सुन्ना घर दुआरी रहिगे। बावरिया ब्रज नारी भइगे, बावरिया ब्रज नारी भइगे, सुन्ना घर दुआरी रहिगे, सुन्ना घर दुआरी रहिगे। हो, गली खोर सुन्ना अउ दैहान हे, गली खोर सुन्ना अउ दैहान हे, झउहा माड़े रहिगे कचरा जो, छोड़े बसुरिया के तान रे, छोड़े बसुरिया के तान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तोर, कदम रुख म बांधे मचान रे, कदम रुख म बांधे मचान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तोर। अरन बरन पाती पारे, अरन बरन पाती पारे, दूध फरा म नून ला डारे, दूध फरा म नून ला डारे। अरन बरन पाटी पारे, अरन बरन पाटी पारे, दूध फरा म नून ला डारे, दूध फरा म नून ला डारे। हो, भात गिल्ला सिट्ठा अउ साग पान हे, भात गिल्ला सिट्ठा अउ साग पान हे, कढ़ी सुक्खा भाजी भइगे झोर। छोड़े बसुरिया के तान रे, छोड़े बसुरिया के तान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तोर, कदम रुख म बांधे मचान रे, कदम रुख म बांधे मचान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तोर। एड़ी में लाली ओंठ। छोड़े बसुरिया के तान रे, छोड़े बसुरिया के तान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तोर, कदम रुख म बांधे मचान रे, कदम रुख म बांधे मचान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तोर। छोड़े बसुरिया के तान रे, छोड़े बसुरिया के तान रे, पावन ब्रज नारी भइगे तोर। कदम रुख म बांधे हे मचान रे, कदम रुख म बांधे हे मचान रे, पावन ब्रज नारी भइगे तोर। आँखी म सेंदूर मांग म काजर, आँखी म सेंदूर मांग म काजर, बही सब तुमन के आगर, बही सब तुमन के आगर। आँखी म सिंदूर मांग म काजर, आँखी म सिंदूर मांग म काजर, बही सब तुमन के आगर, बही सब तुमन के आगर। हो। आधा होगे सइघो जी परान रे, आधा होगे सइघो जी परान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तोर। छोड़े बसुरिया के तान रे, छोड़े बसुरिया के तान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तोर। कदम रुख म बांधे हे मचान रे, कदम रुख म बांधे हे मचान रे, बावरिया ब्रज नारी भइगे तोर। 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 प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। पाँव परे रहितिस नारद ह। हाँ। तो जरूर तीनों देवता के आशीर्वाद ओला मिले मिले रहितिस। जब आशीर्वाद मिले रहितिस, हाँ। तो ये प्रकार के ओकर करा अप्रिय घटना नहीं घटी। नहीं होती। भरे दरबार म गा। हाँ। रुद्रगण मन के नजर म नारद ह बंदर दिखिस, अउ विश्वमोहनी के नजर म बंदर दिखिस। हाँ। बाकी सब राजा मन के नजर म नारद ह नारद नहीं दिखिस। नारद नहीं। ये भगवान के माया है। हाँ। हैं? हाँ। अब दर्पण दिखाइस ना। हाँ। दर्पण देखे तब नारद कथे, "अरे बाप रे, मरकट रूप भयंकर देही।" हाँ। आग बबूला हो गे। हाँ। एड़ी करीब बरेंडी में। हाँ। दिमाग सातवें आसमान। हाँ। हैं? हाँ। देहौं श्राप कि मरिहौं जाई। हाँ। उही रही नहीं त मही मही रही, हाँ। एमा आगे नारद। हाँ। हैं? हाँ, तो ओला भेंटव भर तो। हाँ। हाँ, विष्णु ला कोनो मेर हो। भेंटव तो। हाँ। या तो फिर श्राप दे दूँ, हाँ। या फिर ओकर डेरौठी माथा पटक पटक के प्राण देके दे दे। हत्या लगा दूँ। जय हो। वो समझथे का? का हो? खर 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 नारद जी। हाँ। मन ह नी माढ़िस ना। हाँ। तो पानी में फेर फरी पानी में देखिस मुँह ला। अउ मोला धोखा थोरे होवत कि होवत हे कि के? जान डरे? हाँ। तो उहों फेर उसने बग बग ले दिखेगा। बेंदरा। हाँ। तो भगवान विष्णु, हाँ। हाँ। नारद कहे रिहिस सुंदर बना, हाँ। सुंदर बना। हाँ। भगवान विष्णु गुणा भाग करिस। हाँ। मैं बताया ना कि जतका शादीशुदा हवन, हाँ। सब बेंदरा आन। बेंदरा आन। ठीक है? हाँ। हाँ। नारद कहिस सुंदर बना। हाँ। विष्णु भगवान कैलकुलेट करके देखिस। हाँ। 2 घंटा बर सुंदर बना दूँ। हाँ। तो उम्र भर बर बंदर बन जाबे। बन जाबे। 2 घंटा बर बंदर बना दूँ। हाँ। उम्र भर बर सुंदर रहे। सुंदर हो जाबे। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय। कितना सुंदर सोचे। वाह, वाह, वाह। अतके में समझ जा पूरा कथा ला। हाँ। 2 घंटा बर सुंदर बना दूँ। हाँ। उम्र भर बर बंदर बन जाबे। बन जाबे। ओकर ले अच्छा ये हे। हाँ। 2 घंटा बर बंदर बना दूँ। हाँ। उम्र भर बर सुंदर रहे। जय। हो गे? हाँ। काबर? हाँ। दूल्हा राजा त, हाँ, एके बार बनथे। हाँ। डबल शादी कहाँ होथे? नहीं होवय। सामाजिक स्तर में बंधेज हो गे। हाँ। हो गे कि नहीं हो गे? हाँ। एके बार आदमी राजा बनथे। हाँ। अउ एके बार सुंदर बनथे। हाँ। एके दिन सुंदर दिखथे। हाँ। हाँ। माने शादी होथे तब सुंदर दिखथे। हाँ। ओतका सुंदर वो जिंदगी में दोबारा नहीं दिखय। वो पहिरथे तेकरो नाम आने रहिथे। हाँ। शेरवानी। हाँ। हाँ। हो गे। हाँ। शेरवानी। हाँ। सुनथव, मैं नइ पहिने रहेंव उसने। हाँ। मोर शादी एक इतिहास हे, टोंटार के इतिहास में। हाँ। अउ उसना शादी नइ होय टोंटार में, ना होवय। हाँ। मोर शादी, मोर जनम देने वाली मोर दाई नइ जाने। हाँ। पिताजी के साथ रामायण में गे रहेंव। हाँ। भागवत मंच में, इसने भागवत मंच में मोर शादी होय। हाँ। लखन श्री रामचंद्र की जय। शादी पिताजी के साथ में गे रहेंव। हाँ। अउ रामायण में गे रहेंव। हाँ। उहाँ जब आएन न शादी होके तब गाँव में जानिन। हाँ। त मैं कहाँ शेरवानी पहिरे रहेंव। 5-5 रुपया के जयमाला। हाँ। तीन जोड़ी के शादी होय रहिस। हाँ। 5 रुपया के जयमाला एती, 5 रुपया के जयमाला ओती। वेद मंत्र पढ़त रहिस महाराज, सागर वाले महाराज हे। ओ जगह मोर शादी होय। हाँ। ठीक हे? हाँ। तो कई झन मन बताथे, दिही मोर शेरवानी हे, शादी के शेरवानी हे। हाँ। त अब काबर नइ पहिरे? हाँ। नहीं, अब लाज लागथे। या। बताथे भाई। हाँ, हाँ। त मैं कहेंव, ओ दिन शेरवानी रहिसे, हाँ। आज वो परेशानी हो गे। हो गे हे तोला। एक झन दूल्हा बाबू बरात गे रहेंव। हाँ। पाछू में हमन बइठे रहेन। हाँ। अउ दूल्हा बाबू बइठे। हाँ। रस्म सब अदा होवत हे। हाँ। त कैमरा वाला हे। हाँ। वो अपन हर एंगल से। हाँ। माने सामने फेस से भी लेवे। हाँ। एक साइड फेस से भी लेवे। हाँ। बेंदरा अस कूद कूद के। हाँ। मड़िया मड़िया के। हाँ। अउ फोटो लेवत रहे त एक झन सियनहा मोर बाजू में बइठे रहे, तेन ओला हुदरा दूल्हा बाबू ला। हाँ। हाँस ना जी। हाँस, हाँस ना बेटा। हाँ। फोटो अच्छा आही का? अच्छा आही गा, हाँस। हाँस ना जी। हाँ। अउ अतका झन तोर बरतिया हे। हाँ। तोर पाछू हमरो फोटो आही। हाँ। हाँस ना बाबू। हाँ। तोर जतका हाँसे बर आजे हाँस ले। हाँ। जिंदगी में तोला दोबारा हाँसे बर नहीं मिला है। वो पाँव परंव सियान के, कुछ दुनिया में हावे धन नहीं जाना। हाँ। फिर ओकर शब्द मोर दिमाग में हावे। हाँ। बहुत सुंदर बोले रहिसे। हाँ भाई। वही। हाँ। अपन हाथ में घाव करेंव, हाँ। सुख बर मैं तो बिहा करेंव। हाँस न बेटा, हाँस न रे, जतका हाँसे बर आजे हाँस आजे ले। हाँस ले। आज के बाद दोबारा तोला हाँसे बर नहीं मिला। नहीं मिले। अब इही बात ला भगवान विष्णु सोचे रहिस। हाँ। है ना? हाँ। तेन विष्णु भगवान ला नारद जी श्राप दे दिस। जय हो। अउ श्राप नो हे सियान, श्राप ला देखना। हाँ। तैं जे राजा के रूप धारण करके मोला ठगे हस, हाँ। उही राजा के रूप तैं धारण करबे। हाँ। त राजा के रूप धारण करबे माने तो वरदान हे। हाँ। अउ मोला बेंदरा बनाए रहे। हाँ। त बेंदरे मन तोर सहायता करही, त हाँ। सहायता करही माने अच्छा काम करही। हाँ। अनाउंसमेंट भी सुनत रहे श्री राम के। हाँ। समस्त ग्रामवासी मन से हाँ। आवेदन, निवेदन, हाँ। अर्जी, विनती, हाँ। ये सबके काम हे। हाँ। है ना? हर प्रकार से आप सब हाँ। सहयोग करत हव हाँ। अउ इसने सहयोग करत रहो। रहो। ये तो अच्छा बात हे। हाँ। ठीक हे? हाँ। त बेंदरा मन तोर सहायता करही। हाँ। ये श्राप कहाँ हे? हाँ। ये तो वरदान हे भगवान। वरदान हे भगवान। वर श्राप कब होतिस? हाँ। जा मोर श्राप हे। हाँ। आदमी त आदमी, हाँ। तोला बेंदरा नहीं मिले। हाँ। खोजे में तोला बेंदरा घलो नहीं मिले। कब? हाँ। जब विषम परिस्थिति में परबे, तब। तोला खोजे नहीं मिलही पानी रे, हाँ। माटी के चोला। चोला। खुरच खुरच के मरबे। मरबे। आज कोनो कहिथे। हाँ। कोकरो अंतरात्मा कलप देथे ना, तब बोलथे। हाँ। खुरच खुरच के मरबे, ये श्राप। हाँ भाई। बंदर तोर सहायता करही, हाँ। ये तो श्राप नो हे, ये तो ओकर बर आशीर्वाद हे। वाह। तो ब्राह्मण मन के, तपस्वी मन के, हाँ। सिद्ध पुरुष मन के हाँ। श्राप घलो ह वरदान सिद्ध हो जाथे। राम ला नर रूप में आना पड़िस। हाँ। समस्त देवता मन ला बानर रूप में आना पड़िस। हाँ। लीला करना पड़िस। हाँ। सीता जी के, रावण के द्वारा सीता के हरण करवाना हाँ। पड़िस अउ सीता के विरह में भगवान राम ला विलाप करना पड़िस। हाँ। ओकर लीला कहले, हाँ। कौतुक कहले, हाँ। तोर हमर बर बहुत बड़े ग्रंथ बन गे। हाँ। नारद जी के कल्याण हो गे। हो गे। पाँव नी परिस तब अतका तमाशा होय। होय हे, पाँवे भर म। हाँ, पाँव नी परिस ततके हाँ। तमाशा होय सियान। हाँ। प्रणाम कोन नी करे? तो प्रणाम राजा दशरथ नी करे, गुरु वशिष्ठ के प्रणाम नी करे। हाँ। जब एको झन लोग लइका नइ रिहिस, तो दिन पाँव परे रिहिस। हाँ। त आशीर्वाद दिस गुरु वशिष्ठ ह। हाँ। धरहु धीर होइहैं सुत चारि। हो। वो दिन पाँव परिस, हाँ। त चार चार झन बेटा ल पइस, पइस। चार संतान ल पइस। हो। उही राजा दशरथ गुरु वशिष्ठ के दोबारा पाँव परिस। हाँ। राजगद्दी के प्रसंग में। हो। वो दिन पाँव नहीं परिस। हाँ। त चारों संतान ल गंवाए हे। हाँ। अउ अपन प्राण ल घलो गंवाए हे। आखिरी निचोड़ हाँ। सियान मन निकालिन। हाँ। पाँव परिस तो हाँ। संतान ल पइस। हाँ। अउ पाँव नहीं परिस तो संतान ल घलो गंवाइस। गंवाइस। अउ संतान के दुख में हाँ। अपन प्राण ल घलो गंवा दे। अउ प्रणाम कोन करे हे? हाँ। मैं एके शब्द में बोले हूँ पूरा। हाँ। 2.5 घंटा हो गया। प्रणाम करबो त का होही, प्रणाम नहीं करबो त का होही। हाँ। आप सबके चरण कमल में सादर प्रणाम। हाँ। आशीर्वाद देवत रहू। हाँ। नमन भजन ला स्वीकार करो। हाँ। अइसे कहे हंव त कथा शुरू होगे। शुरू होगे। ठीक? हाँ। अउ एके शब्द में आए हे सब गुथावत। हाँ। लक्ष्मण ह प्रणाम नहीं करिस। हाँ। जब मेघनाथ करा लड़ाई करे बर गिस ना, गिस त। लक्ष्मण पाँव नहीं परे। हाँ। एकर सेती ओला शक्ति बाण लगे। लगे रहिसे। प्रणाम करे रहितिस त जरूर भगवान राम के हाथ ओकर मुड़ म मार दे रहितिस। अउ कुछ न कुछ तो एक आध शब्द मुंह ले घलो जय हो। निकले रहितिस। वाह भाई वाह। तो मेघनाथ का, हाँ। सैकड़ों मेघनाथ के बाण घलो लक्ष्मण काम नहीं करती। नहीं कर सके। जय। वो प्रणाम नहीं करिस हो। लक्ष्मण राम के। हाँ। आदेश भर मांगे। हाँ। वो जगह प्रसंग में लिखा है। हो। आयसु मांगी राम पही, हाँ। अंगदादि कपि साथ, हाँ। लक्ष्मण चले क्रुद्ध होई। हाँ। बाण सरासन हाथ। हाँ। एक हाथ में धनुष हे, हाँ। एक हाथ में बाण हे। हाँ। जब दोनों हाथ व्यस्त हे, हाँ। त फेर कामा पाँव परही हो? परही हो, हाँ। ठीक हे? हाँ। सियान मन पगड़ी ल हेर के पाँव परथे। हाँ। कान के ठुठी ल हेर के पाँव परथे। हाँ। पनही पहिरे रहिथे। हाँ। तेन ल हेर के पाँव परथे। हाँ। हाथ ल झर्रा के पाँव परथे। हाँ। लखन सिया रामचंद्र की जय। लक्ष्मण ह, हाँ। धनुष बाण धरे हे। धरे हे। पाँव कामा परही? हाँ। जेकरे जने लक्ष्मण ह, हाँ। भगवान के गोदी म पड़े रहिसे। हाँ। त भगवान राम कहे, हाँ। लक्ष्मण उठ, उठ। लक्ष्मण उठ। हाँ। लक्ष्मण कहाँ उठे? हाँ। नहीं उठत। हाँ। वो तो अच्छा होगे जेन सुसेन वैद्य हाँ। आके दवा बता दिस। हाँ। होगे। अउ देखथंव प्रसंग में, हाँ। त एके झन के इलाज करे हे। हाँ। सुसेन वैद्य का। हाँ। राम ह दुश्मन पक्ष हे। हाँ। अउ खाथे काकर ओ ह? रावण के। रावण के। त वो पार कतेक ले इलाज करही गा? हाँ। वो तो सब ओसने चोसने परे हे। हाँ। सब झन ल फूंकत फूंकत तो बपरा बइगा अपने फूंका जही गा। होगे? हाँ। कतेक ल फूंकही? हाँ। अइसे मैं कहिथंव भाई। हाँ भाई। एके झन के इलाज करिस। हाँ। मात्र लक्ष्मण के इलाज करिस। हाँ। रामचरित मानस में जगह मिल गे। लिखा हे। जब जब लक्ष्मण प्रसंग आथे, हाँ। शक्ति प्रसंग आथे, हाँ। तब तक सुसेन वैद्य के उल्लेख हाँ। होथे। होगे? हाँ। एहल मंगवा ले। 12 बजे। अब अवस्था के हिसाब से कुछ थकावट भी महसूस होथे, लेकिन है ना, हिम्मत नहीं हारंव, ए मोर बहुत बड़ी हिम्मत हे। डबल कार्यक्रम, उही ल बतावत रहेंव नोहर ला, डबल कार्यक्रम झन होतिस गा अइसे। ये तो आमंत्रण पहिली के, अब आज इहाँ दसगात्र के रामायण गाय का हे, है ना? तो पहिली के नो हे, दसगात्र ल कोन पहिली चेताही गा? लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, लेकिन नवागढ़ मेरे गांव हे बाघुल, वो महतारी के पांव परो में हे। हर गणेश पक्ष में बोले जात हंव, एक दिन फिक्स हे। त जाथंव ना, भारी खुश रहिथे माता राम ह। भरा पूरा परिवार हे, अन्न धन धान्य से परिपूर्ण हे। संपर्क हे। स्नान ध्यान भोजन पानी सब ओकरे घर होथे। त उही सियनहिन अपन बेटा मन ल चेताथे हर साल, मैं मरहूं त एला रामायण गाय बर बला लहू कहिके। हाँ। एडवांस में उही चेताय हे। बुकिंग हो गे। तन कोनो सियनहिन मन नहीं कहे। सियावर रामचंद्र की जय। गांव के नाम ला घलो बतावत हंव। हाँ। मोर सामने में मोला आशीर्वाद घलो दिस। हाँ। अइसने आवत रह बेटा, अइसने रामायण सुनावत रह। हाँ। अउ सुना तहूं मन ह, अपन बेटा मन ला कहत हे। मैं मरहूँ जेन दिन बेटा, तेन दिन एला बेटा ल बला लो, हाँ। रामायण गवा लो, अइसे, हाँ, चेताय हे। हाँ, हाँ। अउ कभी-कभी कहिथंव महूँ ह, ये जाथे तेनो मन बताओ तात नहीं जाए, ये कब खाली हे कहिके। अइसे मजाक म कहि परथंव। अउ ते कब खाली हे, ताकि हमर ददगात रामायण सकबे धन। सब रामचंद्र की जय। चलो भगवान के आरती करबो, ओकर बाद फिर एक अंतिम भजन हे ना, फिर भोजन करबो, भोजन के बाद फिर निकलबो घलो। 40 किलोमीटर जाना हे, मोटरसाइकिल भी चलाना, रात में बंद गाड़ी की बात अलग हे। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।